ಓಂ ಕೇಶವಾಯ ಸ್ವಾಹ, ಓಂ ನಾರಾಯಣಾಯ ಸ್ವಾಹ, ಓಂ ಮಾಧವಾಯ ಸ್ವಾಹ, ಓಂ ಗೋವಿಂದ ಓಂ ಗೋವಿಂದಾಯ ನಾರಾಯಣಾಯ ಗುಣಾಯ ನಾರಾಯಣಾಯ ಗುಣಾಯ ಶೇಷದ ಪವಿತ್ರಾಣಾಂ ಪವಿತ್ರವ್ಯೋ ಮಂಗಲಾನಾಂ ಮಂಗಲಂ ಎರಡು ಅಕ್ಷರಗಳನ್ನು ನಾರಾಯಣಾಯ ಪರಿಪೂರ್ಣಾಯ ವಿತಥಾಯ ನಮೋ ನಮಸ್ತೆ. ಯೋ ವಿಪ್ರಲಂಬಾ ವಿಪರೀತಮತಿಕ್ರಮೋಗಾವಾನಾಂ ಸರ್ವೇಶ್ವರೋ ಹರಿಮಾನಮಾಮಿ ನಮಃ. ವಿಶೇಷೇಣ ವಿಶೇಷಾಯಾಂ ಶೋಭಾಯಾಂ ಶೋಭನಿಂದ್ರೋತ್ಸಲಾದಿರುಣಾನಾಂ ಧರ್ಮಮದ್ವಾದ ವಿಶೇಷತಃ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ಸ್ವಾಮಿಗುಣಾಂ ಗಣಪ್ರಾಪ್ತ್ಯರ್ಥಂ ಅಸ್ಯ ಯಜಮಾನಸ್ಯ ನಕ್ಷತ್ರ ಪುನರುಸೋ ನಕ್ಷತ್ರೇ ಮಿಥುನರಾಶೋ ಜಾತಾಯ ಸರ್ಪನಾಮಜನ್ಮಾಃ ಸಮಸ್ತಗ್ರಹಚಾರ ದೋಷಾಪೀಡಾ ಪರಿಹಾರಾರ್ಥಂ ತಸ್ಯ ಕಾಂತಾಯಾಃ ಶುಭನಕ್ಷತ್ರೇ ಶುಭರಾಶೋ ಜಾತಾಯ ಶುಭತೀನಾಮ್ಯಾಃ ಸಮಸ್ತಗ್ರಹಚಾರ ದೋಷಾಪೀಡಾ ಪರಿಹಾರಾರ್ಥಂ ಜಯಶ್ರೀನಾಮ್ಯಾಃ ವಿಜಯಶ್ರೀನಾಮ್ಯಾಃ ಶ್ರೀಕಾಂತಶರ್ಮಣಾಃ ಅದಿತೇಶರ್ಮಣಾಃ वैभवशर्मणाः रक्षाशर्मणाः लक्षाशर्मणाः अद्विकाशर्मणाः धर्मार्थकाममोक्षचतुर्विधपुण्यफलपुरुषार्थसिद्ध्यर्थं विशेषतः समस्तग्रहचार दोषापीडा परिहारपूर्वक पुत्रपौत्र धनधान्य संपदभिवृद्ध्यर्थं सर्वाभीष्ट सिद्ध्यर्थं संपदभिवृद्ध्यर्थं श्री सत्यनारायण व्रतांग गौरी गणपति लोकपा वरुण लोकपालकादित्य इंद्रादि लोकपालक आदित्यादि नवग्रह देवता पूजा ध्यान आवाहनादि षोडशोपचार पूजा पुरस्सर श्री सत्यनारायण पूजाख्यम आचार्य मुखेन कर्मकारयिष्ये संग्रामे सर्वकार्येषु विघ्नस्पतिर्जायते शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये अभिष्टासिद्ध्यर्थं पूजितो ये सुरेरपि सर्वविघ्नचिते तस्मै गणाधिपते नमः गणानां त्वा दुःसमतो गणपतिर्जगति गणेशप्रार्थने विनियोगः त्वं गणानां त्वा गणपतिं भवामहे कविं कवीनामश्रावस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां श्री महागणपतये नमः ध्यायामि ध्यायामि आवाहनम् आसनं स्वागतं पादारविन्दयोः पाद्यं समर्पयामि हस्तयोरर्घ्यमर्घ्यं समर्पयामि मुखे आचमनीयं समर्पयामि स्नानं वस्त्रैर्मो समर्पयामि समर्पयामि पुष्पाणि समर्पयामि पूजां करिष्ये ओम सुमुखाय नमः एकदन्ताय नमः कपिलाय नमः जगन्नाथोदन विकटाय नमः गणराजाय नमः गणाध्यक्षाय नमः धूमकेतवे नमः गणाध्यक्षाय नमः बालचन्द्राय नमः कुमारगुरुवे नमः सर्वसिद्धिवरप्रदायकाय नमः श्री सिद्धिविनायकाय नमः महागणपते नमः पूजां समर्पयामि धूपदीपनैवेद्यं धूपदीपानन्तरे नैवेद्यम् ओम
महानैवेद्यं निवेदयामि। ओम प्राण स्वानोदान समान आत्मने अंतरात्मने परमात्मने स्वाहा। ओम गंगा महानैवेद्यं परिपूर्णं समर्पयामि। अमृताभिधानमसे शङ्खं प्रक्षाल्य शं नो देवीरविष्टया विश्रामः शङ्खे जलं पूरयित्वा गन्धाक्षतपत्रपुष्पाणि निक्षिप्य ॐ रेत्पाञ्जन्याय ॐ रेत्पाञ्जन्यं शङ्कोदकेन कलशं पूरयित्वा एवं प्रोक्ष्य पूज्यद्रव्याणि प्रोक्ष्य आत्मानं प्रोक्ष्य अन्यजलं विसर्ज्य तज्जलं पूरयित्वा हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। शङ्खपूजानन्तरे ओम अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थागतो विवा यस्परेत् पुण्डरीकाक्षं तवाक्याभ्यन्तरशुचिः। ओम निर्विघ्नता सिद्ध्यर्थे महागणपतिपूजानन्तरे कलशस्थापने विनियोगः। ओम महीद्यो पृथिवी जनमयज्ञो विक्षतां विप्रधानो वरेमवेः। ओम औषधयस्वमदते गोविन्दराज्ञा अस्मै गुरुतो ब्राह्मणस्त्वं राजन्वारयामसे। दान अनुल्बणं वयतजो भवजनया दैव्यञ्जनम्। ओम इमं मे गङ्गे यमुने सरस्वती सोम सज्जतापरिष्ण्या असिग्न्यामरुद्रते विधस्तयार्जेगे शृणुख्या सुषोमया स्योना पृथिवी भवानक्षरा निवेशनी यच्छा शर्मसमृतः। ओम थै रत्नानि दाशुषे सुवाते सविता भगा तं भागं चित्रमीमहे अश्वत्थेवो निषदनं वर्णे वर्णस्फुटा गोपाजेत्किला सदा यत्सनवतपोरुषं पूर्णादर्वी परापता सुपूर्णा पुनरापता वस्नेव विक्रीडावहै शमोर्जगं शतकृतो या फलिनेव्या आफला आपुष्पायाश्च पुष्पिणेः बृहस्पते प्रसूता सानो मुञ्जन्वं हसः। ओम गन्धद्वारां दुरादर्शां नित्यपुष्टां गरीषिणीं ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपक्वये श्रियं गन्धं समर्पयामि। अर्जत प्रियमेधासोऽर्जता अर्चन्दपुत्रका उदपुरन्न दृष्टोर्जता आयने ते परायणे दूर्वारोहन्तु पुष्पिणीः रथाश्च पुण्डरीकाणि समुद्रस्य ग्रहा इमे पुष्पाणि समर्पयामि। पवित्रं ते विदतं ब्रह्मणस्पते प्रभुर्गात्राणि पर्ये एषि विश्वतः अतप्ततनोर्नततामो अश्नुते श्रुता स इत्वहन्तसमा आशताम्। ओम पवित्रं धृत्वा ओम कलशमध्ये भोः वर्णम् ओम वः वर्णम् तत्त्वायामि शुनशेपवर्णऋषेः कलशे वरुणावाहने विनियोगः। ओम तत्त्वायामि ब्रह्मणा वन्दामानदाशास्तेजामानोऽयप्रीः अहेळमानवरुणेः बोध्यरुषं समान आयुप्रमोषेः अस्मिन् कलशे भोः वर्णम् आवाहयामि वः वर्णम् आवाहयामि स्वः वर्णम् आवाहयामि भूर्भुवः स्वाहा वर्णम् आवाहयामि वर्णदेवताभ्यो नमः स्थापयामि पूजयामि। कलशस्य मुखे विष्णु कंठे रुद्रसमाश्रिता मूले ब्रह्मा मध्ये मातृणा सुधा कुक्षौ तु सागरा सर्वे सप्तद्वीपा सुन्दरा ऋग्वेदो यजुर्वेदा सामो यजो तरुणा अंगैज सहिता सर्वे कलशान् समाश्रिता। अत्र गायत्री सावित्री शांतिपुष्टिकरी तथा आयान्तो सत्यनारायणपूजाङ्गत्वेन कलशस्थापनेन। ओम आयान्तु देवपूजा संस्कृतक्षे कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु सीतमकरनिषण्णां शुभ्रवर्णां त्रिनेत्रां करधृतकलशोद्योत्पलवेत्यभीष्टां विधिहरिहररूपां सेन्दुकोटीरचूडां वसितसितदुकुलां जाह्नवीं तां नमामि। गंगा भवानी नमः प्रार्थनां समर्पयामि ओम ददातो आदित्यादिनवग्रह देवता ओम गौरी गणपते ओम गौरी गणपति इंद्रादिदिक्पालक देवता पूजा पुरस्सरा आदित्यादिनवग्रह देवता पूजाख्यं कर्म करिष्ये। ओम गणान्त्वा गणपतिं नमामहे कविं कावेनामोऽश्रावस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणस्पत आनशृण्वन्नोतिभिस्सीदसादनं श्री विघ्नेश्वराय नमः प्रार्थनां समर्पयामि। ओम गौरेर्मिमाय सलिलानि चक्षत्येकापदे द्विपदे चतुष्पदे अष्टापदे नवपदे सहस्राक्षरा परमेभ्यो ओमन् गौर्यै नमः गौरीम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि। ओम तत्त्वायामि ब्रह्मणावन्दामानराजातेजामानोभिः अहेळमानोर्णे मोद्यरुषं समान आयुप्रमोषेः ओम वरुणाय नमः आवाहयामि स्थापयामि पूजयामि।
वास्तोष्पतिम् आवाहयषे ओम दुर्गायै नमः गणपतये नमः क्षेत्रपालाय नमः वास्तोष्पतये नमः ओम इंद्रादि अष्टदिक्पालकदेवताभ्यो नमः ओम इंद्राय नमः अग्ने नमः यमाय नमः निरते नमः वरुणाय नमः वायवे नमः सोमाय नमः ईशानाय नमः दिक्पालकदेवताभ्यो नमः प्रार्थनां समर्पयामि आवाहनं समर्पयामि ओम तदादौ आदित्यादिनवग्रहदेवतानां कलशमध्ये आवाहनं कुर्यात् ओम दिवाकरं दीप्तसहस्ररश्मिं तेजोमयं जगदकर्मसाक्षिम् अंशं भानुं सूर्यमाद्यं ग्रहाणां रविं सदाचरणमहं प्रपद्ये अधिदेवताग्ने प्रत्यदेवता रुद्रसहित आदित्याय नमः कलशमध्ये आवाहयामि स्थापयामि पूजयामि ओम यत्कालहेतोभिर्दिवेदें देवताभितरं विवन्दे तं वै वरेण्यं तदङ्गवन्द्यं सोमं सदाचरणमहं प्रपद्ये सोमं सदाचरणमहं प्रपद्ये अधिप्रत्यदेवता सहित सोमाय नमः सत्यनारायण कलशमध्ये आवाहयामि स्थापयामि पूजयामि माहेश्वरस्यानस्वेदबिन्दौ भूमो जातरसमाल्याम्बराढ्यं सुरश्मिनं लोहितानं कुमारं भुजं सदाचरणमहं प्रपद्ये अधिप्रत्यदेवता सहिताय अंगारकाय नमः प्रार्थनामो कलशमध्ये आवाहयामि स्थापयामि पूजयामि विश्वतवत्यं श्रीगालभोगं सत्यावाचं ओंशं प्रदीपं सुवर्चनं आनन्दं विश्वरूपं भुजं सदाचरणमहं प्रपद्ये अधिप्रत्यदेवता सहिताय गाय नमः आवाहयामि स्थापयामि पूजयामि उद्यानवयस्यं देवापरिवन्द्यवन्द्या प्रजापते आत्मजं धर्मनिष्ठं गुरुं सदाचरणमहं प्रपद्ये अधिप्रत्यदेवता सहिताय बृहस्पते नमः सत्यनारायण कलशमध्ये आवाहयामि स्थापयामि पूजयामि वर्षप्रदं चिन्तिरातात्मकमेव प्रदाननियोपन्नं तं भार्गवं योग विशुद्धसत्त्वं शुक्रं सदाचरणमहं प्रपद्ये अधिप्रत्यदेवता सहिताय शुक्राय नमः आवाहयामि स्थापयामि पूजयामि ओम शनिश्चरो राशितो राशिमेघे शनिर्भोगमनं केशरञ्जा सूर्यात्मजं क्रोधं चित्तसन्नं मन्दं सदाचरणमहं प्रपद्ये अधिप्रत्यदेवता सहिताय शनिश्चराय नमः आवाहयामि स्थापयामि पूजयामि यो विष्णुनैवावन्दीयानां प्रियमानं शिरच्छित्वा भावेन नितः यश्चन्द्रसूर्ये वसते पर्वकाले रामं सदाचरणमहं प्रपद्ये अधिप्रत्यदेवता सहिताय राघवे नमः कलशमध्ये आवाहयामि स्थापयामि पूजयामि हे ब्रह्मपुत्र ब्रह्ममानपुत्र ब्रह्मोद्भव ब्रह्मजगत्कुमार ब्रह्मोत्तम वरद ज्ञानधन्य केतुं सदाचरणमहं प्रपद्ये अधिप्रत्यदेवता सहिताय केतवे नमः आवाहयामि स्थापयामि पूजयामि लक्ष्मी नमः महालक्ष्मी नमः आवाहयामि स्थापयामि पूजयामि ओम विष्णवे नमः विष्णुं आवाहयामि स्थापयामि पूजयामि रुद्राय नमः त्र्यम्बकरुद्रम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि ब्रह्मणे नमः ब्रह्माणम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि ओम आवाहित गौरी गणपति ब्रह्मा विष्णु महेश्वरादि आदित्यादिनवग्रहदेवताभ्यो नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि आवाहनम् आसनं स्वागतं पादारविन्दयोः पाद्यं समर्पयामि हस्तयोरर्घ्यमर्घ्यं समर्पयामि मुखे आचमनीयम् आचमनं समर्पयामि आवाहयामि स्थापयामि पूजयामि बोधराय नमः विकटाय नमः विघ्नराजाय नमः भोगेतवे नमः प्रात्यक्षाय नमः बालचन्द्राय नमः कुमारविष्णवे नमः सर्वसिद्धिप्रदायकाय नमः महागणपते नमः केशवाय नमः नारायणाय नमः माधवाय नमः गोविन्दाय नमः विष्णवे नमः वसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः ओम आवाहित गौरी गणपति ब्रह्मा विष्णु महेश्वराय आदित्यादिनवग्रहदेवताभ्यो नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि आवाहनम् आसनं स्वागतं पादारविन्दयोः पाद्यं हस्तयोरर्घ्यमस्य मुखे आचमनीयम् आचमनं स्नानं वस्त्रैकं सुगोहितं सुवर्णाभरणं गन्धम् अक्षतान् पुष्पाणि समर्पयामि धूपमाग्रापयामि दीपं दर्शयामि नैवेद्यार्थे नारङ्गफलमहानैवेद्यं निवेदयामि प्राणापानोदानमान आत्मने अंतरात्मने परमात्मने स्वाहा ओम ओम नमो नारायणाय महानैवेद्यं परिपूर्णं समर्पयामि अमृताभिधानमसे निर्माल्यं निर्जा भारतीय रमण मुख्य प्राणेशाय नमः
ಸತ್ಯನಾರಾಯಣ ಸ್ವಾಮಿನೇ ನಮಃ. ಮಂಗಳ ನೀರಾಜನಂ ಜಗರಿಷೇ. ಓಂ ಅರ್ಜದ ಪ್ರಾರ್ಜದ ಪ್ರಿಯಮೇಧಾಸೋ ವರ್ಜದಾನ್ ಅರ್ಚಂದ ಭದ್ರಕಾ ಉತ ಪುರನ್ನ ವಿಷ್ಣುರ್ಜದ. ಓಂ ಶುದ್ಧಿ. ಓಂ ब्रह्मा विष्णु महेश्वर गणपति देवता प्रिय तत्सर्वं श्री कृष्णार्पणमस्तु. तदा सत्यनारायण देवता पूजाख्यं कर्म करिष्ये. ओम अक्षते करिष्ये. ओम कुसुमाक्षतां गृहीत्वा ओम ध्यायेत् कुसुमाक्षतां गृहीत्वा सत्यनारायण देवता कलश मध्य आवाहन ध्यान आवाहन देवता कुल्ले कलश मध्य. ओम ध्यायेत् सत्यं गुणातीतं गुणत्रय समन्वितं लोकनाथं त्रिलोकेशं कौस्तुभाभरणं हरिं नीलवर्णं नीलवस्त्रं श्रीवत्सपरिभूषितं गोविन्दं गोकुलानन्दं ब्रह्माद्यैरविभूषितं श्री सत्यनारायण स्वामिने नमः. ध्यायामि श्री सूर्यमंडला सत्यनारायण स्वामी कलश मध्ये बिंब मध्ये स्वस्तिका मध्ये आवाहयामि. जीव स्थिता प्राणः सर्वेन्द्रियाणि हस्तितानि पृथ्वीव्याप्ते युवायुराकाश शब्दस्पर्श रोगरसगन्धशोधग्रहणवाक्पाणिवायुवस्त्र वचनादानिसंसर्ग आनंद बुद्धि चित्ताहंकार ज्ञानात्मनेन्द्रात्मने वागत्य सुखं चिरं तिष्ठन्तु स्वाहा असुमेधे पुनरस्माक्षुणं प्राणमिनो देहि भोगं योपक्षेमागुरिमुच्चरन्दमोदे प्रणयानस्वस्ते सशक्ति सांगसायुधाय सर्वालंकारभूषिताय लक्ष्मीनारायण भगवान सत्यनारायण भगवान आगच्छ आगच्छ आवाजितो चंपादितो सनितो सन्निरुद्धो अवृत्तितो व्याप्तो पूर्णो अक्षरस्थ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात्. नारायणाय वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात्. ओम मूलद्वारे द्वारश्री नमः. जयाय नमः जयाय नमः. ओम रत्नसहित सिंहासनोपरि श्री सत्यनारायण स्वामी नमः. द्वारभुजाङ्गम्यामि वीरभुजाङ्गरिष्ये. ओम बीजस्य आभोभागे आधारशक्त्यै नमः. पूर्वाय नमः. शिरोददे नमः. ओम सिंहाय नमः. ओम दक्षिणे शिरोददे नमः. ओम सिंहाय नमः. सिंहासनस्य आग्नेयकोणे ओम धर्माय नमः. नैऋत्यकोणे ज्ञानाय नमः. वायुव्यकोणे वैराग्याय नमः. ईशान्यकोणे ऐश्वर्याय नमः. पूर्वदिशि अधर्माय नमः. दक्षिणदिशि अज्ञानाय नमः. पश्चिमदिशि मंडलाय नमः. सोममंडलाधिपति विष्णवे नमः. वह्निमंडलाय नमः. वह्निमंडलाधिपति ईश्वराय नमः. मध्ये श्री सत्यनारायण स्वामिने नमः. ईटभूजाङ्गरिष्ये. ईशानाय नमः. दिक्पालदेवताभ्यो नमः. ओम कल्पोक्तभुजाङ्ग आसनं देवदेवेश प्रीत्यर्थं प्रतिगृह्यतां सत्यनारायण स्वामिने नमः. सिंहासनं समर्पयामि. नारायण नमस्तेस्तु नरकारणवतारक ग्रहाणपाद्यं देवेश मम सौख्यविवर्धन सत्यनारायण स्वामिने नमः. पादयोः पाद्यं समर्पयामि. ओम व्यक्तस्वरूपाय ऋषिकपतये नमः. मया निवेदितो भक्त्या यज्ञोऽयं प्रतिगृह्यतां सत्यनारायण स्वामिने नमः. अर्घ्यं समर्पयामि. मन्दाकिन्यासयद्वारे सर्वपापहरं शुभं तदितं कल्पितं देव चम्यतां त्वया मुखे आचमनीयम् आचमनं समर्पयामि. ओम मधुपर्कगहानेनं दधिमध्याज्यसंयुतं
भक्त्या ददामि देवेश सच्चिदानन्दविग्रह मधुवर्कं समर्पयामि सत्यनारायण स्वामिने नमः स्नानं पञ्चामृतैर्देव ग्रहाण पुरुषोत्तम अनाथनाथ सर्वज्ञ गीर्वाण प्रणतप्रिया निर्वाण प्रणतप्रिया सत्यनारायण स्वामिने नमः पंचामृत स्नानं समर्पयामि पंचामृत स्नानं समर्पयामि पंचामृतं समर्पयामि सुरभेस्तु समुत्पन्ना देवानामपि दुर्लभं पयो ददामि देवेश स्नानार्थं प्रतिगृह्यतां सत्यनारायण स्वामिने नमः स्नानं समर्पयामि चन्द्रमण्डलसङ्काशं सर्वदेवप्रियं यत् ददामि दधि देवेशान् स्नानार्थं प्रतिगृह्यतां सत्यनारायण स्वामिने नमः दधि स्नानं समर्पयामि आज्यं स्वराणमाराज्यम् आज्यं यज्ञे प्रतिष्ठितम् आज्यं पवित्रं परमं स्नानार्थं प्रतिगृह्यतां कृतस्नानं समर्पयामि सर्वौषधसमुत्पन्ना पीयूषसदृशं मधो स्नानार्थं दे मया दत्तां ग्रहाण परमेश्वर सत्यनारायण स्वामिने नमः मधुस्नानं समर्पयामि इक्षुदण्डसमुत्पन्ना रस्या स्निग्धधराशुभा ओम शर्करेयं मया दत्ता स्नानार्थं प्रतिगृह्यतां सत्यनारायण स्वामिने नमः शर्करा स्नानं समर्पयामि ओम नानातीर्थारतं तोयं सुगन्धैश्च विमिश्रितं स्नानार्थं च प्रयच्छामि स्वीकुरुष्व दयानिधे शुद्धोदकस्नानं समर्पयामि ओम सत्यनारायण स्वामिने नमः वेदसूक्तसमायुक्ते यज्ञसामसमन्विते सर्ववर्णयुते देव वासदे प्रतिगृह्यतां सत्यनारायण स्वामिने नमः वस्त्रयुग्मं समर्पयामि ओम ब्रह्मविष्णुमहेशैश्च निर्मितं ब्रह्मसूत्रकं यज्ञोपवीतेनानेन प्रियतां कमलापते यज्ञोपवीतं समर्पयामि ओम श्रीगण्डं चन्दनं दिव्यं गन्धाढ्यसुमनोहरं विलेपनं सुरश्रेष्ठं चन्दनं प्रतिगृह्यतां सत्यनारायण स्वामिने नमः गन्धचन्दनं समर्पयामि ओम शाल्यान् नक्षतान् श्वेतान् चन्द्राभान् विमलान् शुभान् ग्रहाण सत्यदेवेश पुराण पुरुषोत्तम सत्यनारायण स्वामिने नमः अक्षतां समर्पयामि सर्वमङ्गलमाङ्गल्ये कुंकुमं ಒಂಚೂರು ಲಕ್ಕಿ ಎರಡು ಲಕ್ಕಿ सचित्रचित्रं चितयन्तमस्मै चित्रक्षत्रचित्रतमं वयोधां चन्द्रमनैर्गुरुवीरं बृहन्तं चन्द्रचन्द्राभिगणते इव स्व हरिद्राचूर्णं समर्पयामि हरिद्राचूर्णं समर्पयामि ಈಗ ಕುಂಕುಮ ಇಟ್ಕೊಳ್ಳಿ सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणे नमोस्तुते सत्यनारायण स्वामिने नमः कुंकुमं समर्पयामि ओम मल्लिकादिसुगन्धीनि मालत्यादि वै प्रभो मया ऋतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यतां सत्यनारायण स्वामिने नमः पुष्पं समर्पयामि मल्लिका पुष्पं समर्पयामि ओम अंगपूजां करिष्ये सत्यदेवाय नमः पादौ पूजयामि सत्यात्मनि पूजयामि सत्यसन्तुष्टात्मानं पूजयामि ओम सत्यदेवाय नमः वदनं पूजयामि ओम सत्याच्युताय नमः नासिकां पूजयामि सत्यधर्माय नमः स्तोत्रे पूजयामि सत्यपूर्णाय नमः नेत्रे पूजयामि सत्यौषधाय नमः भ्रुवौ पूजयामि ओम सत्यानन्दाय नमः भ्रूमध्यं पूजयामि ओम सत्यवंशे नमः उदाटं पूजयामि सत्यग्रहरूपिणे नमः शिरः पूजयामि सत्यं ओम श्री सत्यनारायण स्वामी नमः सर्वाङ्गानि पूजयामि पत्रपूजां करिष्ये ओम पत्रपूजां करिष्ये पत्रपूजां करिष्ये ओम सत्यदेवाय नमः तुलसीपत्रं समर्पयामि सत्यदेवाय नमः
तुलसी पत्रं समर्पयामि। ओम सत्यात्मने नमः जाति पत्रं समर्पयामि। ओम सत्य विभवाय नमः चंपका पत्रं समर्पयामि। ओम सत्य संकल्पाय नमः बिल्वपत्रं समर्पयामि। सत्याधीशाय नमः गुरुवायुक्तं समर्पयामि। सत्य रूपाय नमः देवनिकापत्रं समर्पयामि। सत्य देव्याय नमः मरुदपत्रं समर्पयामि। सत्योषधाय नमः मदनपत्रं समर्पयामि। सत्योदराय नमः द्रविडपत्रं समर्पयामि। सत्य धर्माय नमः विष्णुक्रान्तिपत्रं समर्पयामि। सत्य कामाय नमः मालतीपत्रं समर्पयामि। सत्येष्टाय नमः मल्लिकापत्रं समर्पयामि। सत्य परायणाय नमः नवमल्लिकापत्रं समर्पयामि। सत्य शौर्याय नमः अपामार्गपत्रं समर्पयामि। सत्य दक्षाय नमः पारिजातपत्रं समर्पयामि। सत्य संयुक्ताय नमः राणीपत्रं समर्पयामि। सत्य वेद्याय नमः वरैपत्रं समर्पयामि। सत्याच्युताय नमः देवदारपत्रं समर्पयामि। सत्य वर्मणे नमः शमीपत्रं समर्पयामि। सत्य पूर्णाय नमः चूतपत्रं समर्पयामि। सत्येश्वराय नमः आमलकपत्रं समर्पयामि। सत्यानन्दाय नमः वटपत्रं समर्पयामि। सत्य वपुषे नमः कमलपत्रं समर्पयामि। सत्य ग्रहरूपिणे नमः वेणुपत्रं समर्पयामि। श्री सत्यनारायणाय नमः समस्त पत्र पूजां समर्पयामि। पुष्प पूजां करिष्ये। ओम सत्य देवाय नमः करवीर पुष्पं। सत्यात्मने नमः जाति पुष्पं। सत्य निधये नमः चंपका पुष्पं। सत्य संकल्पाय नमः बकुल पुष्पं समर्पयामि। सत्याधिपाय नमः शतपत्र पुष्पं समर्पयामि। सत्य रूपाय नमः कल्लार पुष्पं समर्पयामि। सत्य दिव्याय नमः देवनिका पुष्पं समर्पयामि। सत्य वर्णे नमः मल्लिका पत्रं समर्पयामि। सत्योदराय नमः नवमल्लिकापत्रं समर्पयामि। सत्य धर्माय नमः गिरिकर्णिका पुष्पं समर्पयामि। सत्य कामाय नमः तसी पुष्पं समर्पयामि। सत्येष्टाय नमः पारिजात पुष्पं समर्पयामि। सत्य परायणाय नमः पुन्नाग पुष्पं समर्पयामि। सत्य शौर्याय कुन्द पुष्पं समर्पयामि। सत्य क्षमाय नमः मालती पुष्पं समर्पयामि। सत्य संतुष्टाय नमः केतकी पुष्पं समर्पयामि। सत्य दक्षाय नमः मंदार पुष्पं समर्पयामि। सत्याच्युताय नमः पाटली पुष्पं समर्पयामि। सत्य धर्माय नमः अशोक पुष्पं समर्पयामि। सत्य पूर्णाय नमः पूत पुष्पं समर्पयामि। सत्याऔषधाय नमः राजवी पुष्पं समर्पयामि। सत्यानन्दाय देवदार पुष्पं समर्पयामि। सत्य ओंके नमः बिल्वराज पुष्पं समर्पयामि। सत्य ग्रहरूपिणे नमः कमल पुष्पं समर्पयामि। श्री सत्यनारायण स्वामिने नमः समस्त पुष्प पूजां समर्पयामि। नाम पूजां करिष्ये। ओम केशवाय नमः नारायणाय नमः माधवाय नमः गोविन्दाय नमः विष्णुवे नमः मधुसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः लक्ष्मी पूजां करिष्ये। ओम महालक्ष्मी नमः कमलाय नमः पद्मासनाय नमः गोमाय नमः श्रीकाय नमः काली नमः दिव्यगन्धाय नमः ओम स्वरूपाय नमः। ओम रत्नदीप्ताय नमः। वाञ्छितार्थदाय नमः। ओम इंद्राय नमः नारायणे नमः कमुप्रियाय नमः हरिप्रियाय नमः शुभदाय नमः लोकमात्रे नमः दैत्यदर्पारिणे नमः सुरासुरपूजिताय नमः श्री महालक्ष्मी नमः लक्ष्मी पूजां समर्पयामि। आवत पूजां करिष्ये। ओम नारायणाय नमः नाराय नमः अच्युताय नमः आदिमत्याङ्गीनाय नमः विष्णवे नमः हराय नमः सिद्धिसिद्धिनमः नमः दामोदराय नमः प्रथमावत पूजां समर्पयामि। विधान पूजां करिष्ये। ओम विधान पूजां समर्पयामि। ओम केशवाय नमः नारायणाय नमः माधवाय नमः गोविन्दाय नमः विष्णवे नमः मधुसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः तृतीयावत पूजां समर्पयामि। ओम सूर्याय नमः सोमाय नमः अंगारकाय नमः बृहस्पतये नमः शुक्राय नमः ईश्वराय नमः राहवे नमः केतवे नमः चतुर्थावत पूजां समर्पयामि। इंद्राय नमः अग्ने नमः यमाय नमः विरते नमः वरुणाय नमः वायवे नमः कुबेराय नमः ईशानाय नमः। ओम पंचमावत पूजां समर्पयामि। मेषाय नमः वृषभाय नमः शिवाय नमः कृष्णाय नमः धूमाय नमः कुमाराय नमः तुलाय नमः वृश्चिकाय नमः धनुषे नमः मकराय नमः कुम्भाय नमः मीनाय नमः षष्ठावत पूजां समर्पयामि। ब्राह्म्ये नमः माहेश्वर्ये नमः कौमार्ये नमः वैवर्ये वैष्णव्ये नमः वाराह्ये नमः नारसिंहे नमः चामुण्डाय नमः इंद्राण्ये नमः दत्तावत पूजां समर्पयामि। मत्स्याय नमः कूर्माय नमः वराहाय नमः नृसिंहाय नमः वामनाय नमः परशुरामाय नमः रामचन्द्राय नमः कृष्णाय नमः बुद्धाय नमः नरसिंहे नमः सत्यनारायण स्वामिने नमः सप्तमावत पूजां समर्पयामि। दशोत्तरशतं पूजां करिष्ये। ओम सत्यदेवाय नमः। ओम सत्यदेवाय नमः। ओम सत्यात्मने नमः। ओम सत्यभूताय नमः। ओम सत्यपुरुषाय नमः। ओम सत्यनाथाय नमः। ओम सत्यसाक्षिणे नमः। ओम सत्ययोगाय नमः। ओम सत्यज्ञानाय नमः। ओम सत्यज्ञानप्रियाय नमः। ओम सत्यनिधये नमः। ओम सत्यसंभवाय नमः। ओम सत्यप्रभवे नमः। ओम सत्येश्वराय नमः। ओम सत्यकर्मिणे नमः। ओम सत्य पवित्राय नमः। ओम सत्य मंगलाय नमः।
ओम सत्य गर्भाय नमः ओम सत्य गजापतये नमः ओम सत्य विक्रमाय नमः ओम सत्य सिद्धाय नमः ओम सत्याच्युताय नमः ओम सत्य वीराय नमः ओम सत्य बोधाय नमः ओम सत्य धर्माय नमः ओम सत्याग्रजाय नमः ओम सत्य संतुष्टाय नमः सत्य वराहाय नमः सत्य वरायणाय नमः सत्य बोधाय नमः सत्योषधाय नमः सत्य शाश्वताय नमः सत्य प्रवर्धनाय नमः सत्य विभवे नमः सत्य ज्येष्ठाय नमः सत्य श्रेष्ठाय नमः सत्य विक्रमणे नमः सत्य धन्विने नमः सत्य मेधाय नमः सत्याधीशाय नमः सत्य कृतवे नमः सत्य कलाय नमः ओम सत्य वत्सलाय नमः सत्य वसवे नमः सत्यामोघाय नमः सत्य रुद्राय नमः सत्य ब्रह्मणे नमः सत्य मृदाय नमः ओम सत्य वेदांगाय नमः सत्य शिवरात्मने नमः सत्य भोक्त्रे नमः ओम सत्यार्चिताय नमः सत्य सुषे नमः सत्येन्द्राय नमः सत्य संगराय नमः सत्य स्वर्गाय नमः सत्य देवाय नमः सत्य वेद्याय नमः सत्य वेद्याय नमः सत्य पीयूषाय नमः सत्य मायाय नमः सत्य मोहाय नमः सत्यासुरानंदाय नमः सत्य सागराय नमः सत्य ओंकपते नमः सत्य सिंहाय नमः सत्य मृगाय नमः सत्य लोकबालकाय नमः सत्य स्थिराय नमः ओम सत्योषधाय सत्योषधे नमः सत्य दिक्पालकाय नमः सत्य धनुर्धराय नमः सत्याम्बुजाय नमः सत्य वाक्याय नमः सत्य गुरवे नमः सत्य न्यायाय नमः सत्य साक्षिणे नमः सत्य समृद्धाय नमः सत्य संप्रदाय नमः सत्य वने नमः सत्य वायवे नमः सत्य शिखराय नमः सत्यानंदाय नमः सत्यादिराजाय नमः सत्य श्रीपादाय नमः सत्य गुह्याय नमः ओम सत्योदराय नमः सत्य हृदयाय नमः सत्य कमलाय नमः ओम सत्य लालाय नमः सत्य हस्ताय नमः सत्य बाहवे नमः सत्य मुखाय नमः सत्य जिह्वाय नमः सत्य नोष्ट्राय नमः सत्य नासिकाय नमः सत्य श्रोत्राय नमः सत्य चक्षुषे नमः सत्य शिरसे नमः सत्य मुकुटाय नमः सत्याम्बराय नमः सत्याभरणाय नमः सत्यायुधाय नमः सत्य श्री वल्लभाय नमः सत्य गुप्ताय नमः सत्य पुष्कराय नमः सत्य रुद्राय नमः ओम सत्य रामरताय नमः सत्य ग्रहरूपिणे नमः सत्य प्रहरणाय नमः श्री सत्यनारायण स्वामिने नमः दशोत्तर शरणाभूजां समर्पयामि लोभः वनस्पतिरथोपन्नोन्दाख्यो दुपत्तमः आग्रेय सर्वदेवानां रूपोऽयं प्रतिष्ठितां ज्योतिः शुक्लशरी देवानां सदन्ध्या प्रभाकरो महातेजा दीपोऽयं प्रतिष्ठितां लोपमाग्रापयामि दीपं दर्शयामि नैवेद्यार्थे ब्रह्माफलं घृतं क्षीरम् ओदूरस्य जगोरगं शर्करायुक्तनैवेद्यं सपादं भक्ष्यमुच्यते श्री सत्यनारायण स्वामिने नमः सपादभक्ष्यमहानैवेद्यं निवेदयामि ॐ प्राणाय स्वाहा महानैवेद्यं परिपूर्णं समर्पयामि लक्ष्मी नमः महालक्ष्मी नमः पानीयं पावनं प्रेष्ठं गन्धादिसरिपुष्पं प्रार्थनार्थमया दत्तं देवेषु प्रतिष्ठितां मध्ये पानीयं समर्पयामि उत्तराभूषणं समर्पयामि हस्तपुरस्कारं समर्पयामि पादपुरस्कारं समर्पयामि सर्वपापहरं दिव्यं साङ्गेयं निर्मलं जलं मया ह्याचमनं दत्तं दहानं पुरुषोत्तमम् आचमनीयं समर्पयामि ॐ समस्तपमानं समर्पयामि सभूतीफलसमायुक्तं नागवल्लीकलेवं कर्पूरधूपयुक्तं ताम्बूलप्रतिष्ठितां सत्यनारायणस्वामिने नमः प्रमुखताम्बूलं समर्पयामि हिरण्यगर्भगर्भस्थं हेमबीजविभावको अनन्तसंयोगमे सत्यनारायणस्वामिने नमः हिरण्यं समर्पयामि ॐ
नमस्ते सत्यसुप्रभो नमोस्तानन्दाय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षि शिशिरोरवाहरे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटिवदारिणे नमः नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणिताय च जगद्विदाय कृष्णाय श्रीगोविन्दाय नमो नमः सत्यनारायणं देवं वन्दे सम्पदा पुष्पान् परमात्मने नमः ॐ देवकीनन्दनश्रीतो नन्दगोपप्रियात्मज यमुना वेदसंहारे बलभद्रप्रियानुज भूतनाजीताहारे जगदासुरञ्जन नन्दवृजनानन्दे सच्चिदानन्दविग्रह नवनीतविरिक्ताङ्गो नवनीतानटोनक नवनीतहारोमतिवृन्दप्रसादकृत षोडशत्रे सहस्रे शास्त्रभङ्गीन्द्राकृते विपुलात्मकापिन्दो गोविन्दो विज्ञानते सप्तवाटहरवन्तो जयन्तासुरञ्जन प्रणीकृतो प्रणावर्तुर्यमलार्जुरञ्जन उत्तालातालवेताचारमाला श्यामलाकृते गोपगोपी योगी कोटिपुरुषमप्रदान् विलासती रञ्जवती यादवेन्दुर्गोत्वः वनमाली गीतमासा पारिजातपहारकाम् गोवर्धनजलोदर्ता गोपालसर्वपालकाम् अजोनिरं जनकामा जनकागञ्जलोचना मपहान्तरातो बालकामयगोपरि वृन्दावनान्तसञ्चारे युवती धामभूषणा स्यमन्दगतने हर्ता नरनारायणात्मका उज्जागन्नामृताङ्गो मायी गुणमुषः मुष्टिकासुरशानुरामुलविद्रविशारदा संसारवैरी संसारी प्रारी नरकान्तका अनादे ब्रह्मचारी च कृष्णविष्णुकर्षका शिशुपालशिरच्छेदा वियोगनुपासका विदुरासो नरतो विश्वरूपदर्शका सत्यवान् सत्यसङ्कल्पा सत्यभामरतोजे सुभद्रा पुरुषो विष्णुर्वेदोमुक्तिप्रदायका जगद्गुरु जगन्नाथ वेणुनाथविशारदा वृषभासुरविश्वं गर्भाणासुरगणान्तका युधिष्ठिरप्रतिष्ठातापरहेन्द्रान्तका पार्थसारथिरव्यस्तो गीतामृतमहोदरे काळीया परिमाणिक्या रञ्जिता विपदामुजां दामोदरो यज्ञमुक्तो दानवेन्द्रविनाशना नारायण ब्रह्मापन्नकाशनवासना जगत्क्रीडा समासक्ता गोपीवस्त्रापहारका पुण्यश्लोकक्षेत्रपादो वेदवैद्योदयानिधि सर्वतीर्थात्मकः सर्वागः रूपीपरात्परा एवं श्रीकृष्णस्य देवस्य नाम्नामष्टोत्तरं शतम् श्री सत्यनारायण स्वामिने नमः प्रार्थनां समर्पयामि कपिलं दर्पणं भावं भाग्यवन्तं च भूपतिम् आचार्यम् अन्नदातारं प्रातः पश्चात् गुरो जनाः ಇದೆ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ಸ್ವಾಮಿನ ಪೂಜೆ ನೀವು ಎಂತ ಮಾಡ್ಬೋದು ಏನು ಕೊಟ್ಟು ಶುರು ಮಾಡ್ಬೋದು ಓಡೋದು ಮಾಡ್ಬೋದು ಅವನು ಅರ್ಜುನ ಎಂಗ್ಲಿಗೆ ದಾರ ಮಾತಾ ಇದ್ದಾರೆ ಅಂತ ಪ್ರಯೋಜನ ఉంది ನೀವು ಮಾತ್ರ ಪುಸ್ತಕಗಳು ಇರ್ತದೆ ನಾವು ಮಕ್ಕಳ ಒಂದು ಎಂಕಲಿಗೆ ಕೂಡ ನಾವು ಈ ಎಂಕಲು ಇಂದು ನಮ್ಮ ಪಕ್ಷ ನಮ್ಮ ಪಕ್ಷ ದೀಪ ಆ ಪಕ್ಷವನ್ನು ಚಿಂತನೆ ಮಾಡ್ಬೋದು ಒಂದು ಶ್ಲೋಕಾಧಾರ ಪ್ರತಿ ಒಂದು ಶ್ಲೋಕಾಧಾರದ ಪ್ರಕಾರನೇ ಮಾಡ್ಬೋದು ಸಪಾಲ ಪಕ್ಷ ಚಿಂತನೆ ಮಾಡ್ಬೋದು ದೇವರನ್ನ ಕಲಶ ಹಿಂಜರಿಯೋದು 5 ಗ್ರೂಪ್ ಬಾಳ ಬೇರೆ ಮಾಡೋದು ಹರಿತ ರಾಶಿ ಮಾಡೋದು ಸ್ವಲ್ಪ ವೀರ್ಯದಲ್ಲಿ ಅಡಿಕೆ ಮಾಡೋದು ಕಲಶ ಸ್ಥಾಪನೆ ಇಂತ ಮಾಡ್ಬೋದು ಕಲಶ ಸ್ಥಾಪನೆ ಮಾಡ್ಕೊಂಡು 14 ಜನ ಒಂದು ಮಂತ್ರಗಳು ಉಂಟು ಆ ಮಂತ್ರವನ್ನು ಪೂರ ಮಾಡಿದ್ರು ನೀರು ಮಾತಾಡಬಾರ್ದು ಪೂರ ಮಾಡ್ಬೋದು ಅಂಚೆ ಮಾತಾಡೋದಾಗ ರಾಷ್ಟ್ರದ ವಿಭಾಗ ಕಥೆ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ಪೂಜೆ ಅದರ ಕಥೆ ನಿಮಗೆ ಕೇಳೋದು ಅಂತಿನ ಶಾಸ್ತ್ರಗಳು ಬರುತ್ತೆ ನೀವು ಅಂದರೆ ಬರೀ ನೀವು ಮಕ್ಕಳಿಗೆ ಕಥೆ ಕೇಳಿದ ನೀವು ಏನು ಕಥೆ ಅಷ್ಟೇ ಕ್ರಮ ಎಂದು ದಿನಾಲು ವಾಸ ಮಾಡ್ಕೋ ಹೋಗಿ ನಾವು ಗುರುಗಳ ಪ್ರತಿದಿನ ವಾಸ ಮಾಡ್ಕೋ ಆಡಲ್ಲ ಈಗ ಒಂದು ವಾಸಕ್ಕೆ ಏನಂದ್ರೆ ಲೆಕ್ಕ ನಮಗೆ ಗುರುಗಳು ಒಂದು 8 ವಾಸಗಳು ಹೋದು ಅವ್ರು ವಾಸ ಮಾಡ್ಬೋದು ಅವಾಗ ಏನು ಇಂಚಿನ ವಾಸಕ್ಕೆ ಒಂದು ಅಂಚೆ ದೇವರನ್ನ ಭಕ್ತಿಲ್ಲ ಅಂಚೆ ನಮ್ಮ ಒಕ್ಕಲ ನಮ್ಮ ದೇವರನ್ನ ಭಕ್ತಿ ಮತ್ತೊಂದು ಹೋಗಲ್ಲ ಭಗವಂತನಿಗೆ ಖುಷಿ ಆಗ್ತದೆ ಒಂದೇ ಅಲ್ಲ ಒಂದು 5-10 ನಿಮಿಷ ಭಗವಂತನ ಕಥೆ ಭಗವಂತನ ನಾಮಸ್ಮರಣೆ ಮಾಡಿಕೊಂಡು ಒಂದು ಶಾಸ್ತ್ರೋಕ್ತ ಶಾಸ್ತ್ರ ಬರುತ್ತೆ ಅವಾಗ ಇನ್ನಿಂದ ಕಾರಣ ಬ್ಯಾಂಕಪ್ಪ ಇಂಥ ಮಾತಾಡುವುದು ಅದರ ಏನು ಕಾರಣ ಕಲಿಯುವುದು ಏನಿಲ್ಲ ನೆಮ್ಮದಿ ಖುಷಿ ಏಕೆ ಮಾಡಿರ್ತೀರಲ್ಲ ಕೇಳಿದರೆ ಬಂಗಾರಿರ್ತಾರಲ್ಲ ಕೇಳಿದರೆ ಮಾವ ನಾಡಿರ್ತಾರಲ್ಲ ಖುಷಿ ಇತ್ತು
ದಾಯಕರು ಬಂದಾಗ ಎಂಗಳ ದೈನಂದಿನ ಚಟುವಟಿಕೆ ದಿನನಿತ್ಯದ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳು ಮಸ್ತು ವ್ಯತ್ಯಾಸವಾಗ್ತದೆ. ತುಂಬ ಹಿರಿಯರು ಹೆಂಚೆ ಇರ್ತೇವೆ, ತುಂಬ ಹಿರಿಯರು ಪಪ್ಪ ಅಜ್ಜನಗಳು ಅಜ್ಜಿನಗಳು ಅಂತ ಹೆಂಚೆ ಇರ್ತೇವೆ. ಇನ್ನಿಗೆ ಎಂಟ್ಲು ಹೆಂಚಲ್ವ ಅದಕ್ಕೆ ಮಸ್ತು ವ್ಯತ್ಯಾಸ ಉಂಟು. ತುಂಬ ಹೆಂಚೆ ಇರ್ತದೆ ಒಂದು ಶ್ಲೋಕ ಆಧಾರ ನಮ್ಮ ಜೀವನ ಹೆಂಚೋಡ್ಬೋದು, ನಮ್ಮ ಹುಲ್ಲರೆ ಕಾಣಲಾಗ್ತದೆ, ನಮ್ಮ ಇಡೀ ದಿನಚರಿ ಒಂದು ದಿನದ ವಿಷಯಗಳು ಎಂತ ಮಾತಾಡ್ಬೋದು ಅಂದರೆ ಒಂದು ಶ್ಲೋಕಗಳು ಎಲ್ಲಿಯೇ ಒಂದು ಶ್ಲೋಕಗಳು ಅಂದರೆ ಕಪಿಲಂ ದರ್ಪಣಂ ಭಾನುಂ ಭಾಗ್ಯವಂತಂಚ ಭೂಪತಿಂ ಆಚಾರ್ಯಂ ಅನ್ನದಾತಾರಂ ಪ್ರಾತಃ ಪಶ್ಚಾತ್ ಗುರೋಜನಾಹ ಅಂದರೆ ಕಾಣೆ ಲಕ್ಕಿ ಕೂಡ ನಾವು ಕೂಡ ಏನೆಂಚಿ ನಾವು ಬ್ರಾಹ್ಮೀ ಮುಹೂರ್ತದ ಕೂಡಲೇ ನಾಲ್ಕು ಹಾಕೋಡು ಲಕ್ಕಿದಾಯಿ ಕೂಡಲೇ ಕಪಿಲಂ ಬಣ್ಣಗ ಒಂದು ಕಪಿಲ ಬಣ್ಣ ಒಂದು ಬೆತ್ತದ ಉದಾರ ನಮ್ಮ ಹಿರಿಯರಲ್ಲಿ ಕೂಡ ತುಂಬು ಅಕ್ಕಿ ಕೂಡಲೇ ಸೀದಾ ಹೋದು ಉಮ್ಮ ಬಂದಿದ್ದೆ ಹೆಚ್ಚಿನ ಪಟ್ಟೆ ಹೋದು ಬೈಕ್ ಸೂರಿ ಬಿಚ್ಚದು ಬೆತ್ತಲ್ಲಿ ಮಾತ್ರ ಬೈಕ್ ಮಾಡಿದ್ರು ಆ ಬೈಕಲ್ಲಿ ಕೊಡ್ತಾರೆ ನೀರು ಮಾತ್ರ ದೂರ ಬಂದಿದ್ದೆ ಆದರೂ ಮಾತ್ರ ಮಾತ್ರ ಎಲ್ಲ ನೆಮ್ಮದಿ ಇಂಜಿನೆಲ್ಲ ನೆಮ್ಮದಿ ಇರ್ಬೋದು. ಆ ಒಂಜಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಒಂದು ಬೆತ್ತಲು ನಾವು ಒಂದು ವಂಜಿ ಮಾಡ ಒಂದು ನೀರು ಕೊಟ್ಟು ನಾವು ಐದು ಬೈಕ್ ಒಂದು ಎಷ್ಟು ಪ್ರಯೋಜನ ಒಂದು ಬಂದಾಗ ಸಮಸ್ತ ಗ್ರಹಚಾರದ ಪರಿಹಾರ ಶಕ್ತಿ ಉಂಟು ಆ ಬೆತ್ತಲು. ಕಪಿಲಂ ದರ್ಪಣಂ ದರ್ಪಣ ಕನ್ನಡಿ ಎಂಗ್ಳು ಏತು ಕೊಲ್ಲುಗಳು ಬರೆಯವು ಅಂದ್ರೆ ಎಂಗ್ಳು ಮಾಡಿದವರೆ ಎಂಗಳಿಗೆ ಆಗುದು ಎಂಗ್ಳು ಕನ್ನಡಿಗೆ ಹೋಗು ಅಂಚನೆ ಕಾಂಡಲಕ್ಕೆ ಹೋದಲ್ಲಿ ಕನ್ನಡಿಗೆ ಹೋಗು ಒಂದೇ. ಕಪಿಲಂ ದರ್ಪಣಂ ಭಾನು ಭಾನುಗಳನ್ನು ಸೂರ್ಯಲಾಪದ ಆಕಾಶ ಲಾಪುದು ನಮ್ಮ ಕಾಂಡಲಕ್ಕೆ ಹೋದರೆ ಸೂರ್ಯನ ಕೈ ಮುಗಿಯುವುದು ಆಕಾಶದ ಕೈ ಮುಗಿಯುವುದು. ಭಾಗ್ಯವಂತಂಚ ಭೂಪತಿ ಭಾಗ್ಯವಂತೆ ಬಂದಾಗ ನಿಮಗೆ ಏನು ಬರೆಯವು ನೀವು ಕಾಂಡಲಕ್ಕೆ ಏನು ಮಾಡಿದೆಯ ಆಯನ ಇಂಥ ಈ ದಿನನೇ ಹಾಡು ಬರ್ತೇವೆ ಅವನ ಜೀವನದ ಸತ್ಯ ವಿಷಯ ಅವರ ಉಳ್ಳತ್ತವು ಅದಕ್ಕೆ ಭಾಗ್ಯವಂತಗಳನ್ನ ఆయన ಜೀವನ ఆయన ನಮ್ಮ ಲಕ್ಕಿ ಕೂಡ ఆయన ಮಾನಕೂಡ ನನಗೆ ದಿನ ಕೂಡ ಹೆಚ್ಚಾಗುವುದು అంటే భాగ్యవంత కపిలం దర్పణం భాగ్యవంతంత భూపతి భూపతి కూడా ಒಂದು ವಿಶೇಷವಾಗಿನ ಒಂದು ಭೂಮಿಗೆ ಒಡೆ అంటే ಅದರಿಂದ ಭೂಮಿಗೆ ಅದನ್ನೆಲ್ಲ ಮಾತಾಡುವುದು. ಆಚಾರ್ಯಂ ಆಚಾರ್ಯರು ಬಂದಾಗ ಜನ್ಮನಾ ಜಾಯತೆ ಜಂತು ಕರ್ಮಣಾ ಜಾಯತೆ ವಿಜಃ ಒಳ್ಳೆ ನಮ್ಮ ಹುಟ್ಟಿ ಕೂಡ ನಮ್ಮ ಬ್ರಾಹ್ಮಣತ್ವ ಬರುತ್ತೆ ಅಥವಾ ನಮ್ಮ ಒಂದು ಬ್ರಾಹ್ಮಣ ನಮ್ಮ ಒಂದು ಬ್ರಾಹ್ಮಣತ್ವ ಉಳಿಯುವುದನ್ನು ಎಷ್ಟು ಮಾತ್ರ ಕೆಲಸ ಮಾಡ್ಬೋದು ಸುಳ್ಳನೆ ಕಾಣಿಗಳು ಏನು ಗಾಯತ್ರಿ ನೋಡು ಏನು ಅಷ್ಟಾಕ್ಷರಿ ನೋಡು ಏನು ಪಂಚಾಕ್ಷರಿ ನೋಡು ಏನು ಜಪ ತಪ್ಪಗಳು ಮಾಡ್ಬೋದು ಏನು ಮಾತ್ರ ಎಲ್ಲ ನೀತಿ ನಿಯಮ ಮಾಡ್ಬೋದು ಅನುಸಾರ ಮಾತ್ರ ಯೋಗ್ಯ ಬ್ರಾಹ್ಮಣ. ಆಚಾರ್ಯರು ಬಂದಾಗ ಬಸವಾಚಾರ್ಯರು ಶಂಕರಾಚಾರ್ಯರು ಆಚಾರ್ಯರು ಮಾತ್ರ ಅಲ್ಲಿ ಮಾತ್ರ ಪಾಲನೆ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಬೈದಿದ್ದಾರೆ. ಪ್ರತಿ ಒಂದಿಲ್ಲ ಮಾತ್ರ ಪಾಲನೆ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಬೈದಿದೆ ಅಂದರೆ ಆಚಾರ್ಯನಾಗಿ ಅಂಚ ಆಚಾರ್ಯ ಅಂಚಿನಲ್ಲಿ ಮಾತ್ರ ಕೂಡು ವಿದ್ಯೆಗಳನ್ನ ಕೈ ಮುಟ್ಟು ನೋಡಿ ತುಳಿನಲ್ಲಿ ಕೈ ಮುಟ್ಟು. ಆಚಾರ್ಯಂ ಅನ್ನದಾತಾರಂ ಅನ್ನದಾತಾರಂ ಅಂದಾಗ ಎಂಗಳಿಗೆ ಒಂದು ಮುಟ್ಟು ಹೊರಟಿನ ಸಂಸ್ಥೆ ಅವು ಒಂದು ಕಂಪನಿ ಪಡೆಯವು ಅಥವಾ ನಾವು ಏನು ಮಾಡಲ್ಲ ಒಂದು ಆಫೀಸಿನ ಇಲ್ಲ ನಾವು ಒಂದು ಬೇರೆ ಮಾಡಲ್ಲ ಎಂಗಳಿಗೆ ಒಂದು ತಿಂಗಳು ಸಂಬಳ ಬರ್ತೀನಿ ಅಂತ ನಾವು ಜನಕ್ಕೆ ಇರಲಿಲ್ಲ ಅದರಿಂದ ನಾವು ಅಲ್ಲಿ ಹೆಣ್ಣೋಗಿ ಕಾಣಲಿಲ್ಲ. ಈಗ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳು ಮಾತ್ರ ಆ ದಿನ ಹೆಂಗನ್ನು ಸರಿಯಾಕೊಂಡು ಬಂದು ಶಾಸ್ತ್ರ ಬರುತ್ತೆ 4,500 ವರ್ಷದ ತುಂಬೆ ಬರುತ್ತೆ ನಮ್ಮದಾರ ಬರುತ್ತೆ ಅಂಚೆ ನಮ್ಮ ದಿನಚರಿ ಹೆಂಚಿಕೊಂಡು ಅಂದ್ರೆ ಏನೇ ಕಾಗಡ ಸ್ವರೂಪ ನಮ್ಮ ಮಾತ್ರ ಒವ್ವೆಂಟು ಅಷ್ಟು ನಮ್ಮ ಮೊಬೈಲ್ ಇಟ್ಟು ಏನೇ ಕಾಲ್ ಬರ್ತದೆ ಮೆಸೇಜ್ ಬರ್ತದೆ ಅವಂಚ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮೂಲ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳು ಪೆತ್ತಗಳು ಇಂಥದ್ದು ಏನು ಪೆತ್ತನೆ ಇದ್ದಿ ಪೆತ್ತ ಸಾಂಕ್ರಮಗಳು ಪೆತ್ತನೆ ಇದ್ದಿ ಹೋಗಿ ಇಲ್ಲ ಕಮ್ಮಿ ಕನ್ನಡ ಇಟ್ಕೊಂಡು ದೇವರನ್ನ ಹೊರಟು ತುಳಸಿ ಕಟ್ಟೆ ಇಟ್ಕೊಂಡು ದೇವರನ್ನ ಕೋಣೆ ಇಟ್ಕೊಂಡು ಐದುಕೊಂಡು ನಮ್ಮ ಹೋಗಿ ಕೈ ಮುಗಿದು ನಮ್ಮ ನಮಸ್ಕಾರ ನಾಡ ಆ ದಿನ ಇಡೀ ದಿನ ಶುಭ ದಿನ ಹಾಕೊಂಡು ಅಂದರೆ ಪೆತ್ತ ಇಂಜಿನೆಲ್ಲ ಆಗಿ ಅನೇಕ ದುಃಖ ಮಾಡ್ತು ಅದರ ಬದಲು ಬೇರೆ ಇಂಜಿನ ಒಂದು ಐನಾರೆಲ್ಲ ನಾವು ಹಾಕೋದು ಅವಳು ಮಾಡ್ಕೊಂಡು ಉದಾಸೀನ ಮಾಡ್ಕೋಣ ಅಂಚಿನ ಜನಗಳು ಐದಾರ ಕಲಿಯುವುದು ದುಃಖಗಳು ಒಂದು ಒಳ್ಳೆ ಅಂಚಂದ ತುಳಸಿ ದೇವಿಂದು ನಮ್ಮ ಕೊಂಚ ನೀರು ಮೈದು ಮೂರು ಸುತ್ತುಗಳು ನಮಸ್ಕಾರ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳು ಒಳ್ಳೆ ದಯಗೆ ಕುಲ್ಲರೆ ಕಾಣಲೆ ತೀರ್ಕೊಂಡೆ ಯನ್ಮೂಲೆ ಸರ್ವದೇವತಾನಿ ಯನ್ಮಧ್ಯೆ ಸರ್ವದೇವತಾ ಯಥಾಗ್ರೆ ಸರ್ವವೇದಶ್ಚ ತುಳಸಿ ತ್ವಾಂ ನಮಾಮಿ ಬಂದೆ. ತುಳಸಿ ದೇವಿ ಬಂದಾಗ ಆತ್ಮಗಳು ವಿಶೇಷವಾಗಿದ್ದ ಪವಿತ್ರವಾಗಿದ್ದ ನಿತ್ಯ ಪಾವಿತ್ರತೆ ಒಬ್ಬ ನಿತ್ಯ ಮಾಂಗಲ್ಯವಾಗಿದ್ದ ವಸ್ತು ತುಳಸಿ ದೇವಿ. ಆ ತುಳಸಿ ದೇವಿನ ಮಾಡಲು
ತುಳಸಿಗೂ ನೀರು ಹಾಕಿದ್ದು ಮೂರು ಸುತ್ತುವರೆದು ನಮಸ್ಕಾರ ದಯಮಾಡ ಎನ್ಮೂಲಿ ಸರ್ವಕೀರ್ತಾನೆ ಆಯ್ತ ಮೂರಳು ಪೂರ ಕೀರ್ತನಲ್ಲ ಗಂಗೆ ಜಮುನೆ ಜೀವ ಗೋದಾವರಿ ಸರಸ್ವತಿ ನರ್ಮದೆ ಕುಂಭಗಾವೇರಿ ಜಲೇಸ್ಮಿನ್ ನನ್ನಿನಿಂ ನಾವು ಏನು ಮಾಡ್ತಾರ ಆ ಪೂರ ದೇವತೆಲ್ಲ ಅವಳುಗಳಿಗೆ ಆ ಪೂರ ತೀರ್ಥಲ್ಲ ತುಳಸಿನ ಮೂಲಗಳಿಗೆ ಎನ್ಮಧ್ಯೆ ಸರ್ವದೇವತ ಅಲ್ಲಿ ಮಧ್ಯ ಭಾಗಗಳು ಕಾಂಡ ಮಾತ ದೇವರನ್ನು ಎದಗ್ರೇ ಸರ್ವವೇದಶ್ಚ ಆಯ್ತ ಅಗ್ರಸ್ಥಾನವನ್ನು ತುಳಸಿದ ಕೊನೆಯ ಸ್ಥಾನಗಳು ಕೊಡಿವರ್ತಿನ ಸ್ಥಾನಗಳು ಎದಗ್ರೇ ಸರ್ವವೇದಶ್ಚ ಋಗ್ವೇದ ಯಜುರ್ವೇದ ಸಾಮವೇದ ಅಥರ್ವವೇದ ಪೂರ್ವವೇದ ಅಗ್ರಸ್ಥಾನಗಳಿಗೆ ತುಳಸಿ ಸ್ವಾಮಿ ಎಂಬುದು ಒಳೊಳೋ ಸುತ್ತುವರು ಒಂದು 4 ಊರಿಗೆ ಹೋಗುದು 4 ದಿಕ್ಕು ಹೋಗುದು ಒಂದು ದಾರಿ ಖಾಲಿ ಒಂದು ತುಳಸಿ ದೇವಿಗೆ ನಮ್ಮ ಒಂದು ನೀರು ಹಾಕಿದ್ದು ಮೂರು ಸುತ್ತುವರೆದ ನಮಸ್ಕಾರ ಏನು ಪ್ರಯೋಜನ ದೊಡ್ಡದಾದಂತೆ ಅಂಡ ವಿಶೇಷವಾದ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ದೇವರ ಪೂಜೆಗೆ ಅತ್ಯಂತ ಮುಖ್ಯವಾಗಿ ಚಿತ್ತಿನ ವಸ್ತು ಮತ್ತಿನ ಇಷ್ಟಪಡುತ್ತೆ ಪತ್ರಂ ಪುಷ್ಪಂ ಫಲಂ ತೋಯಂ ಯೋಮೇ ಭಕ್ತ್ಯಾ ಪ್ರಯಚ್ಛತು ನಿಗಳು ಕೆಜಿಗಟ್ಟಲೆ ಬಂಗಾರ ಮಾಡ್ರೆಯೋ ಒಂದು ನೋಡು ಕೂಪ ಅಂತ ರಾಶಿ ಮಾಡೋದು ಬರೆಯೋ ಎಂಚಿನ ಮಕ್ಕಳು ಬರೆಯೋ ದೇವರಿಂದ ಮಲ್ಲೊಂದು ಖುಷಿ ಆಗಿದೆ ದೇವರ ದಾಖಲೆ ಗೊತ್ತಿನ ದೇವರ ಪೂರಣ ಪೂರಣ ಒಂದು ಚೆನ್ನಾಗಿ ಬರ್ತೀನಿ ಒಂದು ಅತಿ ಮುಖ್ಯವಾಗಿ ಚಿಂತನೆ ಎಂಚಿನೇ ಕೊಡ್ತೇವೆ ಪತ್ರವನ್ನ ನಾವು ದಾರಿಮಿ ಪತ್ರ ಪಾರಿಜಾತ ಪತ್ರ ಚೂಟ ಪತ್ರ ಅಂತ ಬೇರೆ ಬೇರೆ ಪತ್ರವನ್ನು ಇರೆ ಒಂದು ಗಿಡದ ಇರೆ ಪತ್ರ ಅಂತ ಆ ಇರೆ ಆ ಇರೆಗಳಲ್ಲಿ ಮಾತಾಡೋಣ ಪತ್ರಂ ಪುಷ್ಪಂ ಫಲಂ ತೋಯಂ ಪುಷ್ಪ ಪೂರ್ಣ ಪುಷ್ಪ ಫಲಂ ಫಲಗಳನ್ನು ಬೇರೆ ಬೇರೆ ಫಲವಸ್ತು ಮಾತಾಡಿದ ಫಲಂ ತೋಯಂ ಯೋನೇ ಭಕ್ತಿಯ ಪ್ರಯಚ್ಛತು ಈ ನೆತ್ತಿ ಎಂಚಿನ ಭಕ್ತಿಪೂರ್ವಕವಾದ ಕೊರಿಯಲ್ಲ ಭಗವಂತನಿಗೆ ಒಬ್ಬರು ಈಗ ಕೂಡ ಕೊರಿಯ ಭಕ್ತಿ ಒಂದು ಈಗ ಬರಲಿ ನೀವು ಎಂಚಿನೆಲ್ಲ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳೋದಿಲ್ಲ ಪತ್ರಂ ಪುಷ್ಪಂ ಫಲಂ ತೋಯಂ ಯೋನೇ ಭಕ್ತಿಯ ಪ್ರಯಚ್ಛತು ಭಕ್ತಿಪೂರ್ವಕವಾದ ಕೊರಿಯಲ್ಲ ಭಗವಂತರು ಅರ್ಪಣೆ ಹಾಕೋದು ಅವು ಈಜನಿಗಳು ಆಡಂಬರದಲ್ಲಿ ಎಂಚಿನೇ ಮಾಡ್ತಾನಲ್ಲ ಭಗವಂತರ ಅರ್ಪಣೆ ಆ ಪೂಜೆ ಕೊಡಲಿ ಶ್ಲೋಕಗೊಂಡಿದೆ ಅಂಚನೆ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ಕಥೆಯ ಬೇರೆ ಬೇರೆ ಶ್ಲೋಕಗಳು ಬೇರೆ ಬೇರೆ ರಾಧ ಬಂದಿರೋದು ಉರಿ ಬಡ ಬ್ರಾಹ್ಮಣಕ್ಕೆ ಕೊನಾಗ ಆಯೆ ಭಿಕ್ಷಾಟನೆ ಹೋಗಿತ್ತೆ ಅದನ್ನಾಗ ಆಯ್ತು ಯಾರು ಕಷ್ಟ ಮುಂದೆ ಮಾತ್ರ ತೋದು ಸತ್ಯನಾರಾಯಣ ಅವ್ರ ದೇವರಿಗೆ ನಮಗೆ ಬೇಜಾರಾಗೋಗೆ ಒಂದು ನಾನಪ್ಪ ಈ ನಮಗೆ ಪೂರ ಕಲಿಯುಗಟ್ಟು ಇಂಚಲ ಕಷ್ಟ ಆಗೋದು ಬಂದು ಒಂದು ವೃದ್ಧ ಬ್ರಾಹ್ಮಣ ವೇಷಗಳು ಬಂದಾಗ ಆ ಬ್ರಾಹ್ಮಣ ಗುಂಪಿಗೆ ಇಂಚಿಂಚ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ಪೂಜೆ ಮಲ್ಪುರ ನಿನ್ನ ಕಷ್ಟ ಪೂರ ಪರಿಹಾರ ಹಾಕೊಂಡು ಅಂಚೆ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ಪೂಜೆ ಮಲ್ಪು ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡ್ತಿರುವುದೇ ಆ ವೃದ್ಧ ವಿಶೇಷವಾಗಿ ಸಂಪತ್ತು ಅಧ್ಯಾಯಗಳು ಅಂಚನೆ 2ನೇ ಅಧ್ಯಾಯಗಳು ಕಟ್ಟಿಗೆ ಮಾಡ್ತಾನೆ ಬೇರೆ ಬೇರೆ ಹೇಳಿರ್ಬೋದು ಕಟ್ಟಿಗೆ ಮಾಡ್ತಾರ ಆಯ್ತು ಬರ್ತಿಂಚಿನ ಕಷ್ಟ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ಪೂಜೆ ಮಲ್ಪು ಕಷ್ಟ ಇಂಥ ನಿವಾರಣೆ 2ನೇ ಅಧ್ಯಾಯ ಬಂದಿರು 3, 4, 5ನೇ ಅಧ್ಯಾಯಗಳು ಕಲಾವತಿ ఒక ಲೀಲಾವತಿಯ ಕಥೆಗಳಪ್ಪ ಆ ಕಲಾವತಿ ಲೀಲಾವತಿ ದಂಪತಿಗಳು ಆ ವೈಶ್ಯ ವ್ಯಾಪಾರ ಮಾಡ್ಕೊಂಡ ಲೀಲಾವತಿ ದಂಪತಿಗಳು ಅದರಲ್ಲಿ ಜೋಕ್ಲಿಜ್ಜಿ ಬಂದ ರಾಜನ ಒಂದು ದಿಕ್ಕು ಹೋದಾಗ ಅವರು ಸತ್ಯನಾರಾಯಣ ದೇವರ ಪೂಜೆ ಮಾಡಿರ್ತಾರೆ ಅವನಾಗಲೇ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡ್ತಾರೆ ಎಂಬುದು ಸತ್ಯನಾರಾಯಣ ಪೂಜೆ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಅದರಾಗ ಜೋಕ್ಲು ಆಯ್ಬೇಕಲ್ಲ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ಪೂಜೆ ಮಾಡ್ಕೊಂಡೇ ಬಿಡಬೇಕು ಬಾಳೆ ಕಲಾವತಿ ಬಂದಿನ ಬಾಳೆ ಹೊರಗಡೆ ಬಾಳೆ ಮರಗಳ ಅವನು ಹೋದಾಗ ಐದು ಪ್ರಾಯ ಬರ್ತದೆ ಐದು ಮಧ್ಯಾಹ್ನ ಪ್ರಾಯ ಬರ್ತಾಗಲ್ಲ ಮೊದಲು ಸತ್ಯನಾರಾಯಣ ಪೂಜೆ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಮನಸ್ಸು ಬರ್ತೀವಿ ರಾಷ್ಟ್ರಗಾರ ಮಧ್ಯ ಬರ್ತೇವೆ ಮಧ್ಯ ಬಂದಾಗ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ಪೂಜೆ ಮಾಡ್ತೀವಿ ಆತ ಇಲ್ಲ ದೇವರಿಗೆ ಭಗವಂತನವರು ಹೆಣ್ಣಿಗೆ ಕಲಿಯುಗಟ್ಟು ಜನ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ಪೂಜೆ ಮಧ್ಯ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮತ್ತು ಮದತ್ತೇ ಗೊತ್ತಿನ ಜನಗಳು ಅಂಚನ ಮುಂಚೆನೆ ಆದ ಕಲಿಯುಗಟ್ಟು ಅಧರ್ಮನೇ ಜಾಸ್ತಿ ಆಗೋದು ಧರ್ಮನೇ ಕಮ್ಮಿ ಆಗೋದು ಬಂದು ಹೆಣ್ಣದು ಕಡೆಗೆ ಕೂಡಲೇ ಅವರು ಬೇರೆ ಅಶರೀರವಾಣಿ ಅವನಿಗೆ ಇಂಚಾದಲ್ಲಿ ಒಂದು ಆ ಕಾರಣ ಬದುಕಿನ ಕಷ್ಟ ಬರ್ಕೊಂಡು ಲೀಲಾವತಿ ದಂಪತಿಗಳಿಗೆ ಬದುಕಿನ ಕಷ್ಟ ಬರ್ಕೊಂಡು ಅವಳು ಜೈಲು ಮಾಡಿದ್ರು ಅವಳು ಬದುಕಿನ ಕಷ್ಟಗಳು ಅಂತ ಬರ್ಕೊಂಡು ఆయన ಮರ್ಮಯ ಅವರು ಕೂಡ ಮುಗಿಲಿಲ್ಲ ಗುರುಕುಲಂಚಿನ ಕಥೆಗಳು ಕೂಡ 3, 4, 5ನೇ ಅಧ್ಯಾಯ ಬರ್ಕೊಂಡು ಸಮಯದ ಅಭಾವ ಬಂದು ಕೂಡ ಸವಿಸ್ತಾರವಾದ ಕಂಡ್ರೆ ಹಾಕೊಂಡು ಅಂಚಾಗ ಆ ಏನು ಕಷ್ಟಗಳು ಮಾತ್ರ ಬರ್ಕೋ ಅವನಿಗೆ ಅವರ ಅಶರೀರವಾಣಿ ಹಾಕೊಂಡು ದಾಯಿಗೆ ಕಷ್ಟ ಬಾಲ್ಯ ಕುಟುಂಬ
ಸತ್ಯನಾರಾಯಣ ಪೂಜೆ ಮರ್ಪೆ ಮಾಡ್ತಾರೆ ಬಾಳೆ ಬಿಟ್ಟು ಮಧ್ಯಾಹ್ನ ಮಾಡ್ತಾರೆ ಮರ್ಪೆ ಅಂದ್ರೆ ಅವು ಸತ್ಯನಾರಾಯಣ ಪೂಜೆ ಮಾಡ್ಕೊಂಡು ನಮಗೆ ಹೋಳಿ ಮಂಜಿ ಅದಕ್ಕೋಸ್ಕರ ಕಷ್ಟಪಡೋದಿಲ್ಲ ಆಯ್ತುಳ್ಳೆ ನೀರಾವರಿ ಗಿಂಜಿ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡಿದ್ರೆ ಅದರ ಕಷ್ಟಗಳು ದೂರ ನಿವಾರಣೆ ಆದ ಅವರು ಮುಂಬೆಂಚಿರ ಬರ್ತೀರ ಕಥೆಗಳು ಮಾತ್ರ ನಮ್ಮ ಸುಮಾರು ಕೇಳಬಹುದಿಲ್ಲ ಅಂಜನೆ ರಾಷ್ಟ್ರದ ಅಧ್ಯಾಯಗಳು ಒಂದು ರಾಜ್ಯ ಜೋಕರು ಮಾತ್ರ ತುಂಬ ತೊಂದರೆ ಹಿಂದಿನ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ಪೂಜೆ ಕಾಡು ಒಂದು ಮಣ್ಣದ ಮಡಿಕೆ ನೀರು ಒಂದು ಪ್ರಸಾದ ಮಾಡಿದ್ರು ಅವರು ಸತ್ಯನಾರಾಯಣ ಪೂಜೆ ಮಾಡ್ತಾರೆ ಆ ರಾಜವನ್ಗೆ ಎನ್ನ ರಾಜ ವೈಭೋಗವನ್ನ ಹೆಂಚಿನ ಈ ಜೋಗುಗಳು ನಡ್ಸೋನ ಜೋಗುಗಳು ಎಂಜಿನ ಅವರು ಮಾಡ್ತಾರೆ ಅಂತ ಬಂದು ಅದು ಜೋಗು ಕೊಟ್ಟ ಪ್ರಸಾದದ ಉಪಯೋಗ ಮಾಡ್ಕೊಂಡೇ ಧಿಕ್ಕಾರ ಮಾಡುವುದು ಕೋಟೆ ಹಾಗೆ ಆನೆ ಬೈಗುಳ್ಳ ಆಯ್ಕೆ ಒಳಿತಿನ ಕಷ್ಟಗಳು ಕೂಡ ಬರ್ತದೆ ಆಯ್ಕೆ ಮಧ್ಯ ಇನ್ನೊಂದೇ ಕಷ್ಟ ಧಾರವಾಡ ಒಂದು ಯೋಜನೆ ಮಾಡುವಾಗ ಪಾಳೆಯ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ಪೂಜೆ ಕೊಟ್ಟಿದ್ದೆ ಅವರು ಪ್ರಸಾದ ಪ್ರಧಾನಗಳಂದ್ರೆ ಯಾರೇನಿ ಉನ್ನತದ್ದು ಅಹಂಕಾರ ಬರುತ್ತೆ ಐಕೋಸ್ಕರ ದೇವರಿಗೆ ಕೊಡ್ತೀನಿ ಕಷ್ಟ ಆಗ್ತೀನಿ ಗೊತ್ತಾದ ಮರ್ತಿನ ಅಡೆಗೆ ಕೂಡ ಆ ಜೋಕುಗಳಿಗೆ ಹೋಗಿ ಕಾಡಿರ್ಬೋದು ಆ ಜೋಕುಗಳಲ್ಲಿ ಕೂಡ ನಮಸ್ಕಾರ ಮಾಡೋದು ಇನ್ನು ಒಂದು ಸತ್ಯನಾರಾಯಣ ಪೂಜೆ ಮಾಡ್ತಾರೆ ಐದು ಓಡಿತಿನ ಖರ್ಚಿಗೆ ಕೂಡ ಅನೇಕ ರೂಪಾಯಿ ಬಂದು ಆ ಜೋಕುಗಳನ್ನ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ಪೂಜೆ ಮಾಡ್ಬಾರ್ದು ಐದು ಪ್ರಸಾದ ಸ್ವೀಕಾರ ಮಾಡಿದ್ರೆ ಆಯಾ ಕಷ್ಟದಲ್ಲಿ ವಿಚಾರ ಮಾತ್ರ ದೂರ ಆಡೋದು ಲಾಸ್ಟದ ಅಧ್ಯಾಯ ಬಂದೆ ಅಂಚ ನಮ್ಮ ಈ ಹೆಂಚಿನ ಭಕ್ತಿಪೂರ್ವಕವಾದ ಮಾತು ಹೆಂಚಿನ ನಾಳಿಕೆಯ ಗಣೆಯಾಗ ಅಂಚನೆ ನಮ್ಮ ಪ್ರತಿಯೊಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮವು ಸತ್ಯನಾರಾಯಣ ದೇವರ ಪೂಜೆ ಒಂದು ಮಾತ್ರ ಭಗವಂತನ ಚಿತ್ತಕ್ಕೆ ಬರ್ತದೆ ಮೂರು ಮಾತ್ರ ಸೇರಿದಂತೆ ಪ್ರತಿಯೊಂದು ಭಗವದ್ ಭಕ್ತಾದಿಗಳು ಮಾತ್ರ ಇಲ್ಲ ಎಂಟೇ ಒಂದು ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡಿಕೊಂಡು ನಾವು ಪಾಡಲ್ಲ ಶ್ರೀ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ಸ್ವಾಮಿ ನಮಃ ಪ್ರಾರ್ಥನಾಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ध्रुवाभ्यो ध्रुवा पृथिवी ध्रुवा सर्वदा इमे विष्णुदेवराजनक्षामयं ध्रुवन्ते राजा वरुणो ध्रुवं देवो बृहस्पतिः ध्रुवन्तेन्द्रश्चाग्निश्च राष्ट्रं धारयतां ध्रुवम् सर्वस्तोमोऽसि रात्रवत्तमहद्भवति सर्वस्याद्यै सर्वस्य जित्यै सर्वमेव तेन आप्नोति सर्वं जयते तस्य प्रकृतिलीनस्याय परस्य महेश्वरः परिपालयन्तां न्यायेन मार्गेण महे
अपुत्रोपुत्रस्तन्तो पुत्रस्तन्तवोत्र अदनाथगदासत्मजीवन्तशरतांशतम् अस्मभ्यं दत्तावरुणस्य मन्योः यं ददा आनायुरायेषु चक्रवाक्परा आदि ॐ अखण्डमण्डलाकारं यत्तन्नेन जराचरं तत्पदं दर्शनं येनास्मै श्रीरवे नमः श्रीगुरुभ्यो नमः श्रीमहागणपतये नमः अगजाननवत्मार्कं गजाननं महर्निशम् अनेकदं भक्तानाम् एकदन्तमुपास्महे क्षिप्रप्रसादनादनमः प्रार्थनां समर्पयामि ध्यायेत् सत्यं गुणातीतं गुणत्रयसमन्वितं लोकनाथं त्रिलोकेशं कौस्तुभवर्णं हरिं नीलवर्णं वेदवस्त्रं श्रीवत्सपदभूषितं गोविन्दं गोकुलानन्दं ब्रह्माख्यैरपि पूजितं गोविन्दं गोकुलानन्दं ब्रह्माख्यैरपि पूजितं सत्यनारायणं देवं वन्देऽहं कामदं प्रभुं लीलया विततं विश्वं येन तस्मै नमो नमः विद्या बुद्धिधनैश्वर्यपुत्रपवत्रादिसम्पदः पुष्पाञ्जलिप्रदानेन देहि मे ईप्सितवरं देहि मे ईप्सितवरं श्रीलक्ष्मी सत्यनारायणस्वामिने नमः प्रसन्नकाले प्रार्थनां करिष्ये जगತ್ತಿನ ಪರಿಪಾಲನೆ ಚಿತ್ತೆ ಮುಕ್ಕೋಡಿ ದೇವರ ಕೊನೆಯ ದೇವರಾಮ ಚಿತ್ತೆ ಸರ್ವಾಂತರ್ಯಾಮಿ ಮಹಾವಿಷ್ಣು ಅಂದಲಿದೆ ವಿಷ್ಣು ಕೊನೆಗ ಸರ್ವವ್ಯಾಪಕತ್ವಾಂದ ಪಂತರು ಎಲ್ಲ ಕಡೆ ವಾಸಿದವಾನ್ ಸರ್ವಭೂತನಿವಾಸೋಸಿ ವಾಸುದೇವ ನಮೋಸ್ತುತೆ ಎಂದರ ಪಂತರು ಸಕಲ ಜೀವರಾಶಿಗಳ ಆಶ್ರಯವಾದ ಪುನರಿಗೆ ಅಂಚಿನ ಕೊನೆಯ ದೇವರ ಅಂಚಿತ್ತೆ ಮಾತರಿಗಳ ಮನುಷ್ಯ ಮಾತ್ರೆಗಳ ಮೋಕ್ಷದಾತ ಅಂದರೆ ಮುಕ್ತಿನ ಕೊರಪನಾರಿಗೆ ಮನುಷ್ಯಗೂ ನಾಲ್ಕು ಪುರುಷಾರ್ಥ ಅಂದ ಪಂತರು ಧರ್ಮ ಅರ್ಥ ಕಾಮ ಮೋಕ್ಷ ಪ್ರತಿಯೊಂದು ದೇವದ ಸಂಕಲ್ಪ ಮನ್ಪನಗ ಅಗತ್ಯವಾದ ಪಂತರು ಧರ್ಮ ರೀತಿಯಾದ ಜೀವನ ಮತ್ತೊಂದು ಅರ್ಥ ಪುನಃ ಧನ ಸಂಪತ್ತು ಅದೇ ರೀತಿಯಾದ ಧನ ಸಂಪತ್ತು ಪ್ರಾಪ್ತಿ ಮನ್ಪಾವುದು ಕಾಮ ಪಂಡ ಆಶೆ ಅನ್ನೋದು ಜೀವನದಿಂದ ಕೂಡ ಪಡೆದು ಕೊನೆಯದಾದರೂ ಹೋಮನ ಮೋಕ್ಷ ಮನುಷ್ಯ ಜೀವನ ಮಾತ್ರ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗ ಮನುಷ್ಯಗೆ ಮಾತ್ರ ಒಂದು ಸಾರ್ಥಕವಾಂಚ ಜೀವನ 84 ಲಕ್ಷ ಜೀವಿಗಳು ಶ್ರೇಷ್ಠ ಜೀವಿಯ ರೀತಿಯನ್ನಾಗ ಮನುಷ್ಯ ಜೀವಿ ಎಂದು ಪುರಂದರದಾಸೆ ಅಂತಿನ ಜನ್ಮಕೃತ್ಯಕ ಸಾರ್ಥಕವಂತ ನಾವು ತನಗ ಆ ಮನುಷ್ಯ ಜನ್ಮ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗನೇ ಆ ಭಗವಂತನ ಕೃಪಾ ಕಟಾಕ್ಷಗಳು ಆನ ಸನ್ನಿಧಾನಗಳು ಪತ್ರ ಅಂಚಿನ ಇಂಥ ಪರ್ವಕಾಲ ನೀನು ಸರ್ವೇಷಾಂ ಭಕ್ತಜನಾನಾಂ ಉದ್ದೇಶ್ಯ ಮಾತ್ರ ಭಕ್ತರ ಮಾತ್ರೆಗಳ ಎಡ್ಡಾವರು ಮಾತ್ರೆಗಳ ಸುಖ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾವರು ಮನುಷ್ಯ ಒಂದು ಆಸೆ ಬಂದ ಆಗ ಒಂದು ಕೆನಗ ನಿತ್ಯಲ ಸುಖನು ಕೊಡಲ ಅಂದರೆ ಮುಖಸ್ಥಿರ ದುಃಖವಾಗ್ತದೆ ಅಂತಿನ ಮಾದ ರೀತಿಯಾದ ಮಾತ್ರೆಗಳ ಸುಖ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾವರು ಅನಿಮಿತ್ತವಾದ ನಿದ್ರಳು ಮಧ್ಯಾಹ್ನದ ಪುತ್ರರು ಆ ಕಲಶ ಮಧ್ಯಳು ಲಕ್ಷ್ಮೀ ಸಹಿತ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ಸ್ವಾಮಿ ದೇವರನ್ನು ಯಾವ ಶಕ್ತಿ ಧ್ಯಾನ ಆವಾಹನಾದಿ ಷೋಡಶ ಉಪಚಾರ ಪೂಜೆ 14 ರೀತಿಯಾದ ಆ ಪುರುಷೋತ್ತಮನ ಕಲಶ ಮಧ್ಯರು ಆರಾಧನೆ ಮಂತಂದು ಆರೋಗ್ಯ ಧ್ಯಾನ ಆನಂದವಾಂತತೆ ಪತ್ರ ಪುಷ್ಪ ಫಲನಪೂರ್ವ ಭಕ್ತಿಪೂರ್ವಕವಾದ ಅರ್ಪಿತ ಮಂತೊಂದು ಅವ ರೀತಿಯಾದ ಪ್ರೀತಿಯಾಂಚತ್ತೆ ಐನಮಗೆ ಪಾಡಿಂಚತ್ತೆ ಸಪಾದ ಭಕ್ಷ್ಯ ನೈವೇದ್ಯನು ಭಕ್ತರಾಗಿ ಸಮರ್ಪಣೆ ಮಂತೊಂದು ಈ ಪಟ್ಟರು ಮಹಾಮಂಗಳಾರತಿನ ಅನಾರಾಯಣ ದೇವರನ್ನ ಅಡಿದವರೆಗೂ ನಮ್ಮ ಭಕ್ತಿಪೂರ್ವಕವಾದ ಅರ್ಪಿತ ಮಂತೊಂದು ಈ ಪಟ್ಟರು ಕಲಶ ಮಧ್ಯಳು ವಿರಾಜಮಾನ ಅನ್ಸುತ್ತೆ ಆ ಲಕ್ಷ್ಮೀಪತಿ ಪ್ರಸನ್ನಕಾರರು ಪುನಃ ನಮಗೆ ನಿಮ್ಮಂತೆ ಪೂಜೆ ಮಂತ್ರ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ದೇವನವರ ಮಂತ್ರ ಪೂಜಾ ಕಲ್ಪೋಕ್ತ ಪರ ಉಂಡ ಅಂಜನ ಮಾತೃಶ್ವಗೌಡ ಮಾತಿರ ಪಾರಗಲ ಅಂಜನ ನಿಗಲುಮಾದ ಮನಸ್ಸುಡೆಂಚಿನ ಪೂರ ಆ ಭಗವಂತರ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮನೋಕಾಮನೆಯನ್ನು ಅನುಗ್ರಹವಂತು ಕೊರಲೆ ಪಡೆದು ಆ ದೇವರ ಮತ್ತೆ ಕೊನೆಯದಾದ ಅವಸಾನ ಕಾರಣ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಂತ್ರನ್ನು ನಿಮ್ಮ ಸೇವೆಗಳು ಆ ಲಕ್ಷ್ಮೀ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ಸ್ವಾಮಿ ಪರಿಪೂರ್ಣವಾದ ಸನ್ನಿಧಾನವು ಸಂತೃಪ್ತಿಯಾದ ಸ್ವೀಕಾರ ಮಂತ್ರಡ ಅವ ರೀತಿಯ ಸರ್ವೇಷಾಂ ಭಕ್ತಜನಾನಾಂ ಮಾತೃಗಳ ಸಮಸ್ತ ಭಕ್ತವಾನ್ಯವರಿಗಳ ಪರಿಪೂರ್ಣವಾಂಛತೆಯ ಆಯುರಾರೋಗ್ಯಂ ಆನಂದ ಐಶ್ವರ್ಯ ಸದಾಕಾಲ ಪ್ರಾಪ್ತಿ ಮನ್ಪಾದ ಕರಡು ಅಗಲಗಿನ ಸಾಂಸಾರಿಕ ಜೀವನದಿಂದ ಮಾತ ಕೃಷ್ಣನು ನಾನಾ ವಿಧವಾಂಛತೆ ತ್ವರಿತ ತಾಪತ್ರಯ ಭಕ್ತನಿದ್ದರಲ್ಲ ಅವರ ಪೂರ ಆ ಲಕ್ಷ್ಮೀಪತಿ ಮಂತದ್ದು ಅಗಲಂಗ ಮನವಷ್ಟಾರ್ಥನು ಮಲ್ಪಂಜಿದ ಮಾತ ಕೆಲಸ ಕಾರಡು ಅಗ್ಲಂಗ ವೃತ್ತಿ ಜೀವನ ಉದ್ಯೋಗ ಮಾತ ರೀತಿಯ ಮತ್ತು ವ್ಯವಹಾರ ಕ್ಷೇತ್ರಗಳ ಮಾತ ರೀತಿಯಾದ ಸರ್ವತೋಮುಖವಾಂಛತೆಯ ಅಭ್ಯುದಯನ ಸ್ಥಿರಲಕ್ಷ್ಮೀ ಕೀರ್ತಿನ ಆ ಜಗನ್ಮಾತೆಯ ಆಂಚಿತ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ
ಮಾತಿನ ಪಾಲುಗಳ ಕೃಪಾ ಕಟಾಕ್ಷ ಅನುಗ್ರಹವಂತು ಕರುಡ ಶಾರೀರಿಕವಾದ ಶರೀರ ಸಂಬಂಧವಾದ ಬಲ್ಪಿಂಚಿತ್ತಿ ನಾನಾ ರೀತಿಯಾದ ಆದಿತ್ಯಾದಿನ ಪೂರ ದೂರವಂತದು ಸರ್ವ ಮಾತೃಗಳ ಸದಾಕಾಲ ಸುಖ ಆರೋಗ್ಯ ಸುಖ ಶಾಂತಿ ನೆಮ್ಮದಿ ಜೀವನ ಮಾತೃ ಲಕ್ಷ್ಮೀ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ಸ್ವಾಮಿ ಪರಿಪೂರ್ಣವಾದ ಅನುಗ್ರಹವಂತು ಕೊರದು ಪುತ್ರೋತ್ತಮಾಂಶವರನ್ನ ಆ ಭಗವಂತನ ಕೃಪಾ ಕಟಾಕ್ಷ ದೇವದ ಅನುಗ್ರಹ ಮಾತಿನ ಪಾಲುಗಳ ಸದಾಕಾಲ ಶ್ರೀರಕ್ಷೆಯಾದ ಕಾಪಾಡಲು ಕೂಡ ಅವಿರೀತಿಯಾದ ನನ್ನ ಬಯಲ ಪಡೆದು ಆತಂಚಿತ್ತಿ ಸಂಭ್ರಮದ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ವೈಭವದ ಆ ಗುಡಿಗೆತ್ತಿನ ನೇಮೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಆ ಲಕ್ಷ್ಮೀ ಎರಡು ರೀತಿಯಾದ ಒಳ್ಳು ವಿಜೃಂಭಣೆ ಸಾಂಗೋಪಾಂಗವಾದ ಅನುಗ್ರಹವಂತಾದ ಕರಡ ಎರಡು ಆ ಕಲಶಮಧ್ಯಳು ಅಮಂತಿಂಚಿತ್ತಿ ಸ್ವಾಮಿನ ಆರಾಧನ ಯತ್ಕೃತ್ವ ಸರ್ವವಿದ್ಯೇತ್ಯೋ ಮುಕ್ತೋ ಪ್ರತಿಮಾನವಃ ಅಂತ ಪಂಚರಂಜನ ಆ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ದೇವನ ಈ ವ್ರತಮಂತಂಡ ಸರ್ವ ದುಃಖೇಭ್ಯೋ ಒಂದು ಮಾತಾ ದುಃಖದ ಪೂರ ದೂರಮಂತನಾರಿಗೆ ಸರ್ವ ಪಾಪ ವಿನಿರ್ಮುಕ್ತೋ ದುರ್ಲಭಂ ಮೋಕ್ಷಮಾಪ್ತವಾನಂ ಅಂತಿನಾರ್ಯರು ಪಾಪಾಪಹಾರೇಂದ್ರ ಪಣ ಸಮಸ್ತ ನಮ್ಮ ಪಾಪನ ಪೂರ ದೂರಮಂತನಾರಂಭ ಅಂತಿನಾರ ಸ್ಮರಣ ಮಾತ್ರ ಸಂಕೀರ್ತ್ಯ ನಾರಾಯಣ ಶಬ್ದ ಮಾತ್ರ ನಾರಾಯಣ ಪಂಪುನಮಗೆ ಶಬ್ದ ನಾಲ್ಕು ನಮ್ಮ ಕೆಲವು ಉಚ್ಚಾರಣ ತಿಳಿದು ವಿಮುಕ್ತ ದುಃಖ ಅಂತ ಪಂಚ ಮಾತ್ರ ದುಃಖನ ಪೂರ ದೂರಮಂತನಾರಂಭ ಅಂತಿನ ಭಕ್ತ ಪ್ರಹ್ಲಾದ ಅಸುರಮಗೆ ಅಂಡಲ ಆ ನಾರಾಯಣನ ನಾಮಸ್ಮರಣದ ಅವರ ಆ ಮೋಕ್ಷ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾದ ಅಂತಿನ ಭಗವಂತನ ಬಾಲಕ್ಕೆ ತಪಸ್ಸು ಮಂತದ್ದು 6 ವರ್ಷದ ಬಾಲ ನಾರಾಯಣನ ತಪಸ್ಸು ಮಂತದ್ದು ಇತ್ತ ಧ್ರುವ ನಕ್ಷತ್ರವಾದ ಧ್ರುವಲೋಕಗಳು ಸದಾಕಾಲ ಬಿಡಗಲಿದೆ ಅಂಚಿನ ನಾರಾಯಣನ ಆರಾಧನೆ ಮಂತನ ವಿಮುಕ್ತ ದುಃಖ ಅಂತ ಬಂದಿರೋ ಮಾತು ದುಃಖ ಆರೋಗ್ಯ ಅಂಚಿನ ಮಾತಿನ ಸಮಸ್ತರನ್ನ ಆ ಮಾತು ದುಃಖ ದೂರಮಂತದ ಮಾದರಿಯ ಮೇಲ್ಕಾಲು ಸುಖ ಜೀವನ ಪ್ರಾಪ್ತಿ ಮನಪಾಲು ಮೇಲ್ಕಾಲುಗಳ ಇಂಚಿನ ಈ ಕ್ಷೇತ್ರಗಳು ಈ ಸನ್ನಿಧಾನಗಳು ಆ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ಸ್ವಾಮಿನ ಆರಾಧನೆ ಮತ್ತು ಯೋಗವಾಗಿ ಸೌಭಾಗ್ಯಂ ಮಾತಿನ ಪಾಲುಗಳ ಅನುಗ್ರಹವಂತುಗಳು ಪ್ರಸನ್ನ ಕಾಲುಗಳು ಆ ದೇವರನ್ನ ಶರಣಾರವಿಂದಳು ಭಕ್ತಿಪೂರ್ವಕವಾಗಿ ಮಂಗಲಂ ಭಗವಾನ್ ವಿಷ್ಣೋರ್ ಮಂಗಲಮಧುಸೂದನಃ ಮಂಗಲಂ ದೇವಕೀ ಪುತ್ರೋ ಮಂಗಲಂ ಗರುಡಧ್ವಜಃ ನಮಃ ಪಂಕಜನಾಭಾದ ನಮಃ ಪಂಕಜಮಾಲಿನೇ ನಮಃ ಪಂಕಜನೇತ್ರಾದ ನಮಸ್ತೆ ಪಂಕಜಾಗ್ರಜೇ ಜಿತಂತೆ ಪುಂಡರೀಕಾಕ್ಷ ನಮಸ್ತೆ ವಿಶ್ವಭಾವನ ಸುಬ್ರಹ್ಮಣ್ಯ ನಮಸ್ತೆ ಸ್ತೋಮಃ ಪುರುಷಪೂರ್ವಜ ಸರ್ವಮಂಗಲಮಾಂಗಲ್ಯೆ ಶಿವೆ ಸರ್ವಾರ್ಥಸಾಧಿಕೆ ಶರಣ್ಯೇ ತ್ರ್ಯಂಬಕೆ ಗೌರಿ ನಾರಾಯಣಿ ನಮೋಸ್ತುತೆ ನಾರಾಯಣಿ ನಮೋಸ್ತುತೆ ಶ್ರೀಲಕ್ಷ್ಮೀ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ದೇವರ ಪಾದಾರವಿಂದಕ್ಕೆ ಗೋವಿಂದಾನಿ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ತಾನಿ ತಾನಿ ವಿನಶ್ಯಂತೆ ಪ್ರದಕ್ಷಿಣಪದೇ ಪದೇ ಅನ್ಯಥಾ ಶೃಣನ್ನಾಸ್ತವಮೇವ ಶೃಣಂ ಮಮ ತಸ್ಮಾತ್ ಕಾರುಣ್ಯಭಾವೇನ ರಕ್ಷ ರಕ್ಷ ಪುರುಷೋತ್ತಮ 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 ನಮಸ್ಕಾರಾನ್ ಸಮರ್ಪದ ಶರಣಾರವಿಂದ ಪ್ರಿಯತಾಂ ಹರಿಶ್ರೀ ಲಕ್ಷ್ಮೀ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ಕಲ್ಪೋಕ್ತೃತ ಪೂಜಾರಾಧನೇನ ಭಗವಾನ್ ಮಾಂಗಲ್ಯಮೂರ್ತಿ ಶ್ರೀ ಆದಿತ್ಯಾನವರಾಂ ಶ್ರೀ ಮಹಾವಿಷ್ಣುಪ್ರಿಯತಾಂ ಶ್ರೀಕೃಷ್ಣಾರ್ಪಣಮಸ್ತು. ಇವತ್ತಿನ ಈ ವಾರ್ಷಿಕ ಕಾಲದ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಈ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ವೇದಿಕೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳನ್ನು ನಡೆಸಬೇಕಂತ ನಮ್ಮ ಕ್ಷೇತ್ರದ ಅರ್ಚಕರಾದಂಥ ಮಹದೇಶ್ವರ ಅವರ ನೇತೃತ್ವದಲ್ಲಿ ನಡೆಸ್ತಾ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಭಾಗಿಯಾದ ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಪುರೋಹಿತರುಗಳಿಗೆ ನಮ್ಮ ಸಮಿತಿ ಪರವಾಗಿ ಹೃತ್ಪೂರ್ವಕ ಧನ್ಯವಾದಗಳು. ಹಾಗೆ ಇಲ್ಲಿ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ಪೂಜೆಯ ಈ ಒಂದು ಒಳ್ಳೆಯ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಸೇರಿದ ನಿಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಆ ಮಹಾವಿಷ್ಣು ಆಯುರಾರೋಗ್ಯವನ್ನು ನೀಡಲಿದ್ದಾರಿದ್ದೇನೆ. ಇದರೊಂದಿಗೆ ಇಲ್ಲಿ ನೆರೆದಿರುವ ಎಲ್ಲ ಭಕ್ತಾದಿಗಳಲ್ಲಿ ಒಂದು ವಿನಂತಿ, ನಮ್ಮ ಶ್ರೀ ಸೋಮೇಶ್ವರ ದೇವಸ್ಥಾನದ ಜೀರ್ಣೋದ್ಧಾರ ಕಾರ್ಯಗಳು ನಡೆಯುತ್ತಾ ಇದೆ. ಇದೀಗ ಗಾಳಿಗೋಪುರ ಮತ್ತು 4 ಗುಡಿಗಳು, ಪಂಚದುರ್ಗಿ, ಗಣಪತಿ, ಮಹಾವಿಷ್ಣು, ಪಾರ್ಥಸಾರಥಿ, ಹಾಗೆ ರಾಜಗೋಪುರ, ಯಾಗಶಾಲೆ ಇತ್ಯಾದಿ ಕೆಲಸ ಕಾರ್ಯಗಳು ಬಹಳ ಬರದಿಂದ ಸಾಗ್ತಾ ಇದೆ. ನಾವೆಲ್ಲರೂ ಈ ಪುಣ್ಯ ಕಾಲದಲ್ಲಿ ಇನ್ನೊಂದು ಬ್ರಹ್ಮಕಲಶ ನಮಗೆ ನೋಡಲಿಕ್ಕೆ ಸಿಗ್ತದೆ ಇಲ್ಲ ಅಂತ ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ಒಬ್ಬ
ಖಜಾಂಜಿಯಾಗಿ ಕೋಶಾಧಿಕಾರಿಯಾಗಿ ತಮ್ಮಲ್ಲಿ ಕಳಕಳಿಯಿಂದ ವಿನಂತಿಸಿಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ನಾವೆಲ್ಲರೂ ತಮ್ಮ ದೇಣಿಗೆಯನ್ನು ದೇವಸ್ಥಾನದ ಕೌಂಟರಲ್ಲಿ ಬ್ರಹ್ಮಕಲಶೋತ್ಸವ ಸಮಿತಿಗೆ ಕೊಡಬೇಕಾಗಿ ತಮ್ಮಲ್ಲಿ ಈ ಮೂಲಕ ಕೇಳಿಕೊಂಡು ತಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಈ ಪುಣ್ಯ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಹಾಗೆ ನಮ್ಮ ಈ ಸಂಜೆಯ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅಂದರೆ ರಾತ್ರಿಯ ಕಾರ್ಯಕ್ರಮ 7 ಗಂಟೆಗೆ ಸರಿಯಾಗಿ ಶ್ರೀ ರಾಜಾಬೇಗರಿಗೆ ಎಣ್ಣೆ ಕೊಡುವುದು, ಆಮೇಲೆ ರಾಜಾಬೇಗನ ವೈಭವದ ಗೌರವೋತ್ಸವ ನಡೆಯಲಿಕ್ಕಿದೆ. ಈ ಎಲ್ಲ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳಲ್ಲಿ ತಾವು ಭಾಗಿಯಾಗಿ ಆನಂತರ ಬೆಳ್ಳಿ ರಥ ಕೂಡ ಆಗಲಿಕ್ಕಿದೆ. ಸುಮಾರು 1 ಕೋಟಿ ವೆಚ್ಚದ